श्री महामञ्जुश्री गुरु श्री प्रज्ञापारमिता पुस्तक भक्तारका चरण कमल पूजा याना एत पुण्येन जगत संसार सत्त्व प्राणी उद्धार कामनार्थे अन्त्य अन्तार्थ सम्यक सम्बोधि ज्ञान फल प्राप्ति कामनार्थे नमो भगवते पुष्पकेतुराजाय तथागताय आर्हन्ते सम्यक सम्बुद्धाय तदिथां ॐ पुष्पे पुष्पे महापुष्पे सुपुष्पे पुष्पोद्भवे पुष्पसम्भवे पुष्पावकिरणे स्वाहा। इदं स पुष्प धूप दीप गन्ध रस नैवेद्यादि इदं स संयुक्त सुवर्ण पुष्पभाजन संकल्पयामि हुँ। भगवान शरण। वज्रस्वभावातं हुँ। सुन्तां ज्ञानं वज्रस्वभावातं हुँ। स्वाहा वसुधा सर्वधर्मान् स्वाहा वसुधं। सुन्तां ज्ञानं वज्रस्वभावातं हुँ। स्वाहा वसुधा सर्वधर्मान् स्वाहा वसुधं। सुन्तां ज्ञानं वज्रस्वभावातं हुँ। सुन्तां ज्ञानं वज्रस्वभावातं हुँ। स्वाहा वसुधा। ओत्ला थुप भगवान श्री अमोघसिद्धि विद्याराज नमस्ते कर्तुमिच्छामि नाथं करुणा शिक्षानमनुकम्पा युक्माहं पूजायञ्च तन्मे भक्तस्य भानं कर्तुं समस्ता हरणमावदा जगदा फलसा बोधिसत्त्वा यासाया मन्त्र देवता देवता लोकपाल बुद्ध शासन निपात भौदय कुसुमाञ्जलिनाथ भगवान निमन्त्रणार्थ करुणा हारती महास्वयं भगवान प्रज्ञापारमिता निमन्त्रणार्थ करोमि हुँ। ॐ आकाराय पुष्पं प्रतिच्छ स्वाहा। ॐ आकाराय पुष्पं प्रतिच्छ स्वाहा। ॐ जतमंगलं सकल सत्त्व आत्मकस्य वज्रधर कुलाधिपस्य निःशेष दोष तैरष्ट भव दुःख विनाशकस्य महासुखस्य तन्मा छ्यासुजा हिनामिला अग्रहाय अनुल्या मूल बुरिंग चिन्तामृत जलारणी स्वाहा। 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 बुरिंग चिन्तामृत जला का वलना। थन वाइ। बुरिंग चिन्तामृत जलारणी स्वाहा। प्रतिबिम्ब समाधर्मा अच्छा शुद्धा हेनामिला अग्रा अनुलिप्याच हेतु कर्म समुद्भव। अग्रा अनुलिप्याच हेतु कर्म समुद्भवम्। जल न्हाय्कं स्वयाक परमेश्वर ज्ञान वय्क बुद्धि वय्क रोग रिग मदय्क रा। परमेश्वर रोग रिग मदय्क आनन्द जितका सकसिया मति बांबांलाः भिंभिं मति वय्क। जल न्हाय्कं स्वया सिधल मखु ला? वां सर्व तथागत अभिषेक समुश्रय हुँ। ह्याउँगु छपः तयागु। वां क सम सम सदा अभिषेक सम अभिषेक समुश्रय हुँ। ना, ना, हाय। सर्वराज अंकुन। सर्वराज अभिषेक सम क्यामेरा लाःसां छु ल्याहां मदु। क्यामेरा च्वंपिं एक यानाच्वनी नि। सर्वाभिषेक वज्रदज्ञ वज्रगोमय वज्रभूमि सुलेखी। सर्वाधिष्ठान धिष्ठन्तु स्वाहा। इदन्ते परमगन्ध पवित्रं घ्राणं तर्पणं सिन्दूरं सजलं शान्तं सुरसाविधं न्यान्त्यां पुरिनाथं वज्रगन्धे स्वाहा। सिन्दूर तिलक भूषणे स्वाहा। वज्रवस्त्रालंकार पूजा मेघ यज्ञोपवीत बोडिंग धृकवच वज्रवस्त्र वाससे स्वाहा। बोडिंग धृकवच वज्रवस्त्र वास स्वस्ति भक्रतां वसुदेवा सहस्रका स्वस्ति सर्वाणि भूतानि समागतानि चित्तानि भूमं पठन्तरिक्षे कुर्वन्तु मैत्री। सत्तं प्रास जीवाचाचं बुद्ध पुण्यान जाकि स्वानं पुयादिसँ। बुद्ध पुण्यानुभावेन देवतानां मतेन च यो यो अर्थ समभिप्रेत सर्वथोद्यो समिद्धं वज्रपुष्पं प्रतिच्छ स्वाहा। ॐ वज्रनैवेद्ये समयाचार्य खाद्य भोज्य समयाचार्य वर्णगन्ध रसोपित नैवेद्ये सर्व खाद्य भोज्यं आहुं वज्रनैवेद्यं प्रतिच्छ स्वाहा। दक्षिणा दान सम्मोदकयाम्यहम्। इतामत बियादिसँ। नेत्राभिरात्मा बहुरत्नकोशा नराधिपै रचयन्ति पादपद्म ज्ञानपतितहत्म ज्वाला ये दीपमाला रचयन्ति तत्र वज्र। ॐ आहुं वज्रदीपे ह्रीं वज्रदीपं प्रतिच्छ स्वाहा। ॐ आहुं वज्रदीपे ह्रीं मत बिया पुनं जिं मिखां यानातःगु पाप दक्व नाश याना मिर्गादा। का कन्हि जिं कन्हि। वज्रदीपे ह्रीं सीकं यानातःगु मसीकं यानातःगु पाप दक्व नाश याना। मञ्जुश्री कुमार भूताय बोधिसत्त्वाय महासत्त्वाय महाकारुणिकाय तण्डुल देव दक्षिणा दान सुवर्ण पिण्ड पात्र दान नान दक्षिणा दान सम्बोधयामि। आः ताय्‌नं प्वय्‌न्सं, गुलपा छाय् सिधल कि ताय्‌नं प्वय्‌न्सं। ये धर्मा हेतुप्रभा एवंदेहांच तथागत यो निरोध एवंवादी महाश्रम। त भगवान तयाबिउ ताय्। ताय्‌नं पुजा सिधल, ताय्‌नं पुजा सिधल। का ल्हातय् जाकि तइसं, ताय्‌यु ज्या सिधल कि, किगतिन्त जाकि ल्हातय् तइसं। मत्यःनि। लास्टय्, लास्टय्। 18 गते छाय् का। वां श्रीमद्गुरुवचन कमलाय सम्यक् ज्ञान भासंकराय नमोस्तुते नमो नमो त्वां त्वां नमस्यामि। श्री गुरुनाथं प्रसिद्ध मे स्वयम्भू भगवान अमिताभ अक्षोभ्य वैरोचन रत्नसम्भव मामकी लोचनी पद्मनी तारा श्री स्वयं भगवान स्वयं हिंकालवर्ण रक्ताभं पश्चिमे मयूर आसन ध्यान मुद्रा नमामि। श्री अमिताभ खंकालवर्ण श्यामाभं उत्तरे गरुड आसन अभयं नस्य अमोघसिद्धां हुंकालवर्ण नीलाभं पूर्वे गजमाल भूषण बुद्ध न शोभिता हुंकालवर्ण श्वेताभं मध्ये शुक्लां सिंहवाहन बोधिं मनास वैरोचन तथा त्रांकालवर्ण पीताभं दक्षिणे तुरंगवाहन ब्रह्मस्य रत्नसम्भवता विपश्वी शिखी विश्वम्भू कर्कुच्छन्दक कनकमुनि काश्यप शाक्यमुनि बुद्ध भगवान तथागत नमस्ते रत्नपिता त्यादेवी गौरवर्णं पञ्चमी नमामि। जगतमोहिनी पञ्चानन शतपञ्च परिवार बुद्ध स्थान विश्व हारती देवी धर्मान धनभाजु धनमेजु वासिमभाजु वासिममेजु जिलमभाजु ललितास्वामी हारती माता भक्त रक्षांकरी हारती माता बालक रक्षा देवी श्री हारती माता नमस्ते नमः। सत्यवादी हारती माता बुद्ध शासन रक्षिता श्री हारती माता नमस्ते नमः। सर्वज्ञ ज्ञान सरोदर व्यापक विश्वमायानं सर्वामणि श्रेष्ठं कृपाकरुणं महारुद्रं श्री समरं नमस्ते। मञ्जुश्रियां जगन्नाथं खड्गपुस्तकधारिणी सर्वविद्याफलनाथ मांस कुरान वसुन्धरा शरणता दारदान मतान देशं कुमार विध्वंसन देवी नत्वां श्री वज्रवाराही मन्त्रमूर्ति दिनेश्वरी अत्यन्ता भीमा वरदा ऋद्धि सिद्धि वरद एवं कालं सहज सहजन प्रज्ञा ज्ञानदास डाकन्या सर्वबुद्धा सकल भयरा व्यापिनी विश्वमाता एकास्या रक्तवर्णा श्रीमती खेत्री श्रेष्ठ प्रज्वाला दिव्यदेहा गगनभुजा द्विभुजा मुक्तकेशा खट्वाङ्ग वामपात्र दहिन कटिका धारणी स्वर्गरूपा नवनागा दिव्य पूजा भूषण पञ्च मार्ग मध्य अन्तर्दा ज्ञान श्री पुरा श्रीदेवी प्राणी रक्षा कीर्ति हिता योगिनी वज्रपा त्वत्पादा परमसा पाय विद्याधशा गुरु बुद्ध गुरु धर्म गुरु संघ तथैव च गुरु वज्रधर श्रीमान् तस्मै श्री गुरुभ्यो नमः। बिन्ति यानाच्वना। मनय् दुगु ज्या दक्व पुरे जुइक, मनय् दक्व पुरे जुइक, दक्व ज्या सफल जुइक, भगवान स्वयम्भूथाय् वयाः पुजा यानाः सफल ज्या धकाः प्रार्थना यानादिसँ। थःथः मतिइ प्रार्थना। ओम वज्रसत्त्व समयमनुपाल वज्रसत्त्व त्वेन प्रतिष्ठो दृढो मे भव, सुतस्यो मे भव, शुभस्यो मे भव, अनुरक्तो मे भव, सर्वसिद्धि मे प्रयच्छ, सर्वकर्म सुचमेञ्चित श्रेयं कुरु हुं ह ह ह हो भगवान सर्व तथागत वज्रमामे मुञ्च वज्री भव महासमय सत्त्व। गंलय् हुँ, गंलय् चिं हुंकन झन्डा यंकाः चिउसां ज्यू नि, मज्यू ला हुंकन? कासिनं का। भचा तज्याक तइगु पं तया। जिल्ला, जिल्ला। अद्य मासानं अद्य श्रावण मासे धर्म मासे गुंलागा त्रयोदशी 15 उत्तरायां पुण्यतिथौ कालिक नाम संवत्सरे श्री सूर्य दक्षिणायन वर्षा ऋतु तिथि नक्षत्रे प्रिया योगे गरकर्ण मुहूर्तके शनिचर बारसरे सिंह राशिरे श्री सूर्य कर्कट राशिरे त्रिंश नेपाल मण्डल कान्तिपुर महानगर गोसिंह पर्वत साम्य महाविहारे वस्थित सिद्धाचार्य चन्द्र तारा वज्राचार्य गुथाचार्य सकल परिवार छब्रा सर्वसाधारण पुष्प निर्मल राम प्रसाद निरेश सकल परिवार रक्षा उद्धार गानार्थं सर्वस गुथ्यार व्रतखल धर्मगोष्ठी परिवारजन रक्षा मिना मिनु सपना सकल परिवार निर्मला हेरशोभा सान्छोरी सकल परिवार मनिता शान्त शान्ति सर्व लक्ष्मी हेरा देवी सकल परिवार रिता सकल परिवार टीका सकल परिवार रक्षा राम देवी रेवती सकल तसु भारी सकल जान परिवार रक्षा उद्धार गानार्थं सर्वरोग दुःख दशाग्रह शान्ति सकल कार्य ओम सर सर श्री श्री सुरु सुरु किरि किरि कुरु कुरु पच पच हर हर हा हा ह्रिं ओंकार ब्रह्म वेश धर धर धिरि धिरि धुरु धुरु तुरु तुरु तर बर हर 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 बर बर रश्मिन शत सहस्र प्रतिमण्डिते शरीरे ज्वल ज्वल तप तप भगवान सोमादित्य यम वरुण कुबेर ब्रह्म ऋषि देव गणाचार्य चरणाय श्री स्वयं भगवान श्री हारती माता श्री माम श्री गुरु प्रज्ञा पारमिता भगवान श्री जन्म पुस्तक भक्तारकाय चरण कमले ओं आहुं अर्घं प्रतीच्छ स्वाहा। तिंदिसँ। भगवान सर। ये भुजङ्गा फणमणिकिरणैर्ध्वस्त सर्वान्धकारा कैलासे स्त्रीविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधरेन्द्रा त्रयमोक्षद्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता स्रोतकामा असुरसुरगणा सिद्धगन्धर्वनागा यक्षाण्डा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा पूजा पञ्चोपचारेण त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानस्तोत्रम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमः। नापं स्वयम्भू पर्वत बारम्बार नमस्कार। श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिनाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। क्यनाच्वनातःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अहमित्थं नामा यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं संघं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं प्राणातिपात वेरमणो शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं अदत्तादानं वेरमणो शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं कामेसु मिथ्याचार वेरमणो शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं मृषावादा वेरमणो शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं सुरामेरयमद्यप्रमादस्थानं वेरमणो शिक्षापदं समादियामि। साधु, साधु, साधु। भगवान बुद्ध, धर्म, संघया शरण वंसे स्वयम्भू भगवान, हारती माता, महामञ्जुश्री गुरु, अले सकल गुरुपिन्त वन्दना यासें झी भगवान बुद्धयागु व ला लच्छियंकं व्रत च्वनाः भगवानयागु जन्मयागु खँ न्यनाः 15 चःह्रे खुन्हु भगवान बुद्धयागु बाखं अजातशत्रुयागु नां वयाच्वंगु जुल। 15 सिल मखु, न्यात प्रकारं झीसं वा, छः, केउ, कःनि गुलि नं बुया वइच्वंगु भूमि नं। अय् बुया वइच्वंगु दक्वं झीसं भगवानपिन्त द्वल तयेगु धाःगु। नयेगु, त्वनेगु, तीगु, पुनेगु सारा व छु गनं वःगु ले धाःले भूमि नं वःगु, व छु याःगु ले धाःले थःम्हस्यां याःगु मेहनत। मेहनत यानाः थःपिन्सं हे मेहनत यानाः उब्जय् याःगु। हला? थःगु हिचःति हाय्‌काः मेहनत याःगु। अले व मेहनत याःगु व झीसं भगवानयात चढे धाःसा भगवान खुसी जुयाः वयात पहिला महत्त्व बीगु भगवानं। महत्त्व सुइत बी धाःबलय् सुनां मेहनत यात, व मेहनत याःगु झीसं भगवानयात चढे यात धाःसा व मेहनतयात भगवानं पहिला महत्त्व बी का। हला? भगवानं सर्वानन्द राजा धाइम्ह दीपावती नगरय् दान काः बिज्याहुँ, जिथाय् दान काः बिज्याहुँ धकाः वयात निमन्त्रणा, भगवानयात निमन्त्रणा याना बिज्याःगु। अले ज्यू धकाः वसपोल अन दीपावती नगरय् सर्वानन्द राजायाथाय् दान कायेत वंगु। अय् अवस्थाय् छम्ह बुरीम्हस्यां भगवान, जि छुं याये फु मखु, जि थ्व दान यायेत्यना, जिथाय् नं काः बिज्याहुँ धकाः धायेवं अय्‌थाय् जुइथाय् मवंसे पहिला उइथाय् निं दान काः। ताःसा वं इताः निलाः थःगु मेहनत हिचःति। वं कमय् यानातःगु छुं छगू चिधंगु, हला? चिचाधंगु भगवानयात दान याःगु। भगवानयात अथे मेहनत हे तःधं सारगु वस्तु धकाः धाःगु। सारगु वस्तु धायेबलय् मेहनतयागु फल झीसं यानातःगु व मेहनत हे झीसं उत भगवानयात चढे धाःसा व तत्त्वतं श्रद्धा तयाः चाहे स्वां छकः जक छाये मजुइमा, तर श्रद्धा तयाः, तत्त्वतं श्रद्धा तयेमाः। अय् श्रद्धा तयाः भगवानयात चढे याःसा जक भगवानं उत महत्त्व बियाः काइ। श्रद्धा तयाः भगवानयात व छाउँ यानाः सर्वानन्द राजां छाय् छाय् काम याना वल भगवान। सारगु वस्तु व मेहनतयागु उइत जिं महत्त्व बियागु खः धकाः भगवानं धयाबिज्याःगु खला। सर्वानन्द राजा, सर्वानन्द राजा, ए भगवानपिसं मेहनत अले श्रद्धायात मुख्य पहिला महत्त्व अझ बियु धकाः धयाः दुगु ज्या च्वन खनी, जिं मसिल धकाः धयाः मजरामलय् अय्‌जुयाः भगवानं अय् भूमिं नं बुया वइच्वंगु अय् वस्तुत झीसं छाय् वयागु, कःनि वा च्वः मखु ला, गुलि नं बुया वइच्वंगु, भूमिं नं बुया वइच्वंगु, व छाय् बुया वइच्वंगु, मेहनत छाय्। अथे भगवान बुद्ध धया बियाच्वंगु, झीसं चाहे वा प्यू, छ्व प्यू, कनि प्यू, मुस्या प्यू, लँ प्यू, मखु ला, गाजर प्यू, झीसं काउली प्यू, रासायनिक गुलि नं छुं नं प्यू झीसं भूमि। छगः प्यूगु झीत उया गुलि नं गुलि अप्वः। यक्व हे यक्व झीत भूमिं नं लाभ बी। मखु ला, छद्यः कःनिखय् गुलि दइ। मखु ला, छगः कःनिया छमा बुया वइ, छमाखय् वःद्यः। धायेबलय् झीत यक्व हे दु। उकिं धर्म प्यूगु नं अथे हे खः धाः। मखु ला, झीसं धर्मयागु खँ पिनाच्वनागु, पुसा पिनाच्वनागु। धर्मयागु पुसा पिनाच्वंगु पुसा। व पुसां छगू झीसं गु श्रद्धा तयाः झीसं मेहनतयागु गु झीसं अर्पण यात, दान यात, उकियागु यक्व हे ल्याहां वइगु फल, फल ल्याहां वइगु यक्व। गुलि गुलि का। हिसाब यानाः नं याये फइ मखु धाः। अझ पुण्य खानि जुयाच्वंगु। आः थौं अजातशत्रु महाराजया बाखनय् दुहां वने थ्व चाहिँ जुयाच्वंगु घटना हे खः। न्हापा भगवान बुद्धया कालय् जूगु घटना खः। वं अजातशत्रु महाराज तसकं मभिंम्ह, गथे अशोक चण्डाल धाःगु। धाःम्ह मबी धाःथें, अले अजातशत्रु महाराज अथे मबी। अजातशत्रु महाराजया पालय् क्यनातःगु प्रत्यक्ष यानाः क्यनाब्यूगु। अले अयो प्रत्यक्ष जुयाच्वंगु जुयाः थ्व अजातशत्रु महाराजया बाखं वइच्वंगु जुयाः लिक्कय् थौंकन्हय् क्यनाः एक यानाः न्यनादिसँ। ॐ नमो रत्नत्रयाय नमस्कृत्य चतुर्नामोकारम् अष्टमी व्रत माहात्म्य। मिखा संयाः मिखा या अथाशोक गुरु वनगुप्तम उपगुप्तजितं गुरु पुराष्टमी माहात्म्य श्रावये। श्री बुद्ध धर्म संघयात नमस्कार यानाव स्वर्ग मध्य पातालया हित उपकार याये दिन बिज्याक त्रिभुवनयात उद्धार याक अष्टमी व्रतया महामहिमा नेपाल भाषानं पिकासेनं धर्मिष्ठ लोकयात एकचित्त यानाः न्यनेमाल। थ्व कथा गथे धालसा अशोक महाराजनं गुरु उपगुप्त भिक्षुयाके बिन्ति यानाः चरण सम्पिण्ड कयाव भोग पुयाव, हे गुरु, अष्टमी व्रतया कथा पुरा नेपाल न्यनाव बिरु कुमारया कथा, कबीर कुमारया कथा, वशिष्ठ ऋषिया कथा न्यने धुन। थ्वते बिन्ति यानाव उपगुप्त भिक्षुनं आज्ञा दय्कल, हे महाराज अशोक, श्रद्धा भाव तयाः न्यँ। आव थ्व अजातशत्रु राजा उद्धार जुयावंगु कथा कने। थ्व गथे धालसा श्री शाक्य सिंह भगवान गृध्रकूट पर्वत शंकरन कन्यकापथाया वेणुवन वनसं बिज्याक बेलस देवदत्तनं पाषाण धाये प्रात धाये ल्वहंतन कय्काव थ्वकिन भगवानया तुति म्हालपतिसं घाल जुइगुलिं कथं चिंकाव संघ सहितनं जनपदचारी काचल यानाव गन गन देश देशान्तर पिला न्याला बास यानाव लोक उद्धार यानाव वनान्तरसं बिज्यानाव असंख्य लोक उद्धार यानाव पुनर्वार दशेली न्हापाया थें बेलुन वनसं बिज्याक जुल। थनंलि पापिष्ठ देवव्रतं श्री शाक्य सिंह भगवानया महात्म्य असंख्य स्वयाव अति कोप जुयाव उन्मत्त जुयाव स्वभाव जुयाव देश देशान्तर भ्रमण जुयाव असंख्य असंख्य रत्न द्रव्य धन रथ वस्त्र अलंकार बियाव गुगुलिनं लोभी लोकपनि बुझे यानाव थःवशसं तयाव सुमार्ग त्वःकाव कुमार्गसं तयाव नास्तिक मार्ग चले याकाव थःम्हं कुमार्गी जुयाव भगवानयात नं सह याये, थःम्हं नं दुर्गति वने, मेवयात नं दुर्गति छ्वये भालपाव महा हानि यानाव श्री शाक्य सिंहया द्रोही जुयाव द्रोही जुयाव जुल। श्री शाक्य सिंह भगवान जुलसां सकल लोकया शुभ भावना यानाव सकलसेनं मान्य याकाव राज्य नगर ग्राम देश ग्राम वन खण्ड क्षेत्र गृह व बहि विहार आदि पुष्प धूप गन्धमाल्य अलंकार क्षीर नैवेद्य छत्र ध्वज पताकार चामर इलां अलां शय्यासन चित्र विचित्र चीवर निवासन वस्त्र छिका पिण्डपात्र क्वाचपाल लाकाम आदिपन नाना प्रकारं लाभ दय्काव दरिद्रपनि धनाढ्य यानाव कुष्ठरोगी आदि स्वस्थ यानाव पाप स्वरूप तुंछिनं कुतुवंपनि धर्मथलसं तयाव दशांकुशल पापीपनि दश सुख सकुलसं तयाव नर्कगामीयात स्वर्गगामी यानाव पुनर्वार बेलुन वनसं बिज्याक अजातशत्रु राजाया समाचार न्यनाव उद्धार याव हताश चाय्काव बिज्याकल। भगवान बुद्धं कनाबियाच्वंगु खँत भगवान बुद्धं ग्यानाबियाच्वंगु वया अवस्थाय्, वया टाइमय् यो खँ कनाच्वंगु। हला, शाक्यमुनि भगवान न्हापा वसपोल बुद्ध भगवान जुइ धुसेंलि व भगवान बुद्धं आः बुद्धत्व प्राप्त यायेत नं आः सुइत खँ कंसा जुइ, न्यनीपिं सुं दु ला? आः सुं हे मदये धुंकल, आः सुइत कनाः न्यनी धकाः वसपोलं बिहार यानाबियाच्वंगु। आः 49 दिन बिहार यानाबियाच्वंगु। 7 हप्ता, 6 हप्ता, 4 सात 49, 7 हप्ता। बिहार यानाबियानाः, लिपा, ओहो, आः उद्धार यानाः लिपा, उद्धार यात, पञ्चभद्रिय धइगु न्याम्ह, या पासापिं भगवानयाके ग्वाहालि यानाच्वंपिं न्याम्ह। इपिं ला दनि, न्यनीपिं ला दनि। आः थुकिया कन्हय् धकाः वसपोलं अनं सुरु याः। अले अथे सुरु यानाः अनं लिपा भगवानं दक्वसित थाय् थासय् ज्ञान कंकं, चतुर आर्य सत्य ज्ञान कनाः आर्य अष्टाङ्गिक मार्गय् तयाः धमाधम सकसितं सत्य तथ्य व खँ कनाः अले तथागत धाःगु। हला, गथे खः अथे छुं थुखें उखें मयानाः सत्ययागु लँय् यंका बिज्याःगु सकसितं। सुइत गुम्हय्सित सत्ययागु लँ क्यनाः खँ कनाः सत्ययागु लँय् वइ, अय्‌थाय् यंके धकाः या। हला, मिथ्या दृष्टि लगे जूपिं धाइ नि। मिथ्या दृष्टि, सिल मखु ला? मिथ्या दृष्टि धइगु झीत आः झीसं धात्थें थें च्वनाच्वनाच्वंगु। झी उके मिथ्या दृष्टि लगे धात्थें थें जक जुयाच्वंगु खः। आखिरय् झी धात्थें मखु थ्व झी। हला, झीत ला भगवानं चटक क्यनाच्वनाच्वंगु थें जक जुयाच्वंगु, झीत म्हगसय् थें जुयाच्वंगु। थ्व म्हगसय् नं झी दना वये माल, न्ह्यलं चाय्‌के माल धाः। तुंछि कुतुनाच्वंपिं, पंक धाःगु ध्वपनय् दुनाच्वंपिं थें जुयाच्वंगु। अकिं झी थाहां वये माल। अय् सद्धर्मया खँ कनाः, धर्मया सद्धर्म धाःगु भिंगु धर्मया, बांलाःगु धर्मया खँ कनाः वसपोलं अय् चाचा चाचा हिला जुयाच्वन। अले चाचा हिला यक्व थाय् बेलुन वन धकाः धाःगु। आः झीसं आः नं झी स्वये दनि, वने दनि। अन बेलुन वनय् यक्व भगवान च्वना बिज्याःगु दु। अन विहार यानाच्वना बिज्याःगु। अन च्वनाः वसपोलं चारा थासय् चाःहिलाः बेलुन वन। आः वन धकाः धाःसा झीसं खनी, बोधगया चाःहिउ वंपिन्सं खनी। अन बेलुन वनय् वनाः करनिकान्ता धाःगु बेलुन वन, बेलुन वन धाः पंयागु पंयागु वनय् अन विहार दय्‌कातःगु दु। व विहारय् वसपोल च्वना बिज्याःगु। अन व विहारय् च्वना च्वनाच्वंगु अवस्थाय् देवदत्त धाःम्ह भगवान बुद्धया किजा, भगवान बुद्धया किजा देवदत्त, व देवदत्त भगवान बुद्धयाथाय् वयाः अन च्वंगु हला। अले व देवदत्त ला भगवानं व प्राप्त याना बिज्याःगु, भगवानं सत्कार प्राप्त याना बिज्याःगु, भगवानयात दक्वस्यां सत्कार याःगु, अय् सत्कार याःगु स्वये मफु धाःगु हला। सद्धर्मी लोकपिन्त वं कुमार्गीपिं गुलि नं दइ, लोभी मार्गी दइ, लोभी मार्गी। हला, लोभीपिन्त धन बियां जुल ला, हेपां जुल ला, खँ कनां जुल ला, अय्‌पिन्त थःगु ल्हातय् काः ला। अथे यानाः भगवान बुद्धं ज्या यानाच्वंगु वं स्वये मफु धाःगु, देवदत्तं स्वये मफु धाःगु। देवदत्तं स्वये मफुगुलिं यानाः व भगवान बुद्धं व यानाच्वंगु, भगवान बुद्धं छु छु अथे यानाच्वंगु वं स्वये मफयाच्वंगु धाःबलय् भगवान बुद्ध थन हला दुर्गति वनीपिन्त सुगति छ्वइगु भगवानं। वसपोलं अथे यानाः बांलाक याना बिज्याःगुलिं भगवान बुद्धयात नं अथे छु छु पाय् जुइ धाःबलय् वन क्षेत्र गन्ध विहार बोहि पुष्प धूप दीप गन्ध धकाः धयाः थाय् थासय् बोहि विहार क्षेत्र नगर ग्राम हला गन गन अन चाःहिला वयाः अथे बीबलय् मनूतय्‌सं चढे याइगु छु ले धाःबलय् छत्र ध्वज पताका चामर इलां अलां शय्यासन धाःगु लासा फांगा फुंगा धाःगु। लासा फांगा फुंगा त्वामं, चामर धाःगु त्वामं, चित्र विचित्र धाःगु, चित्र धाःगु बांबांलाःगु चित्र, झीसं थन खनाच्वंगु चित्र, विचित्र धाःगु थथे धकाः धाये मफु, तसकं बांलाः, चित्र स्वयाः नं बांलाः। आर्ट खं नि झीसं, मला, गय् गय् आर्ट दु। अय् आर्टयात विचित्र धाइ। अले चीवर पुनिगु, हला, पुनिगु नयेगु धाःगु, निवासन वस्त्र, खीर, पिण्डपात्रय् तयातःगु खीर छानातःगु धाःगु, क्वाचपाल लाकां, सिँयागु लाकां, अय् आदि नाना लाभ दय्‌काः वसपोल भगवान हानं अन बेलुन वनय् तुं बिज्यात। सकसितं उदाहरण यानाः व स्वये मफयाच्वंगु सुनां धाःबलय् व देवदत्तं स्वये मफयाच्वंगु। आः थुइत गय् याःसा जि, थुइत गय् यानाःसां जिं क्वतले फइ। मला, भगवानयात क्वतले फइ। जि भगवान व जि बराबरय्‌पिं खः नि। व हे सन्तान, व हे वंश, व हे अंश फुक्कं खः नि धकाः व हे खँ आः थन वल नि। देशना पितिना छ्वत। थनं थथे दुम्ह महादुष्ट देवदत्तया कुसंगत जुयाः अजातशत्रु राजानं स्वपिता बिम्बिसारयात कारागार धाये बन्धनागारसं कुनातल। हनं बुद्ध शासन दक्वं देशनं पितिना छ्वत। हनं बुद्ध पुजा, बुद्ध सेवा निवारणं, हनं बुद्ध कथा संघ भोजन निवारण, हनं भिक्षुपनि सद्धर्म श्रावकपनि दशपनि याकःपनि थ्वपनिस्त देशनं दुर्मकाल। दुष्ट मित्रया दुष्ट बुद्धि थमनं दशांकुशि जुयाः अगर अगर पाप यात, कर्म यात। थनंलि सद्धर्मपनिसेनं अजातशत्रु राजायात निन्दा यात का व बिम्बिसार राजायात प्रशंसा यानाव आः व थ्व अधर्म राजाया राज्यसं बास याये मत्यः, अन्यायी अधर्मी राजाया सेवा याये मत्यः धायाव देश देशान्तरसं वन। देवदत्तं यानाच्वंगु छु धाःसा भगवान बुद्धयात आः गथे याःसा जुइ धकाः धाल। वया खँ न्यनाः अजातशत्रु राजायात ल्हातय्काव देवदत्तं अजातशत्रु राजायात ल्हातय्काल। अजातशत्रु राजायात ल्हातय्काया अले जुजुया ल्हातय्कासें ला अले जुजुं ला वं याये फत नि। हला। थःम्हस्यां यानाः याये मफयाः अजातशत्रु राजायात ल्हातय्काल। अजातशत्रु राजायात ल्हातय्कासेंलि व देवदत्तया कुसंगतय् लात। कुसंगतय् लासेंलि मला भिंगु संगतय् मलात। भिंम्ह भगवान बुद्ध जुल, मभिंम्ह देवदत्त जुल। मभिंम्हय्सिगु संगतय् लानाः स्वपिता थः अबु बिम्बिसार राजा नां न्यनातःगु दु मला, बिम्बिसार धाइम्ह। बिम्बिसार धाइम्ह भगवान बुद्धया भक्ति याइम्ह का। भगवान बुद्धयात तसकं मानय् याइम्ह का। अय्म्ह भगवान बुद्धया तसकं तःधंम्ह भक्ति। भगवान दर्शन यायेगु नये भगवान बुद्धया समय वयात कारागार जेलय् षड्यन्त्र यानाः, अनेक षड्यन्त्र यानाः थः हे अबु बिम्बिसार राजायात बन्धनगारय् पुनाः थःम्हस्यां राज्य काल। अजातशत्रु राजां नं थः राज्य काल। अबुयात पुनाः थ्व जुइ नि मला देशय् देशय् न्ह्याथाय् देशय् नं जुजुपिन्सं अय् याइ खः नि, झीगु देशय् नं अय् जुल नि मला। गुलि गुलि का झीगु देशय् नं मला जुजुपिनिगु समय अय् ला षड्यन्त्र धयागु जुयाच्वंगु का। अय् षड्यन्त्र यानाः व अजातशत्रु राजा देवदत्तया खँ न्यनाः मखु मखु यात धाः। हला, देशय् भगवान बुद्ध दुकाये मज्यू, वयात दुकाये मखु, भगवान बुद्धयात दुकाये मखु। छाय्धाःसा भगवान बुद्धयात दुकाल धाःसा थन दक्व स्यंकी वं। हला, बुद्धयात पुजा याकी मखु, बुद्ध सेवा याकी मखु, निभान या, बुद्धया कथा, बुद्धया खँ सुं नं न्यनी मखु। बुद्धपिन्त, अय् संघपिन्त, हला, भिक्षुपिन्त भोजन बी, दान बी जुइ मज्यू। दान ब्यू जुल कि छु याये? दण्ड ब्यू अय्पिन्त, हला। अय् श्रावक भगवानपिं संघपिन्त दक्वसित देशं पितिना छ्वयाः दुमकासे दुष्ट मित्रयागु दुष्ट बुद्धिखय् लगय् जुयाः दशांकुशली थःम्हं नं यात, हला, देवदत्तं थःम्हं नं दशांकुशली पाप यात। अले अजातशत्रु राजायात नं दशांकुशली पाप याकाः थः खुसि जुल। मखु ज्या यानाः मखु स्वयाः खुसि जू। थःगु ज्या यानाः भिंगु ज्या यानाः स्वयेगु त्वःताः अय् जुल धाः। अघोर अघोर कर्म यात छाय् विपाकय् लाःगुलिं याइ धाः। अनंलि साधु सज्जन वर्णपुलिं अजातशत्रु राजायात निन्दा यात, अजातशत्रु राजायात निन्दा यात। थ्व देशय् नं जिमि च्वनी ला? अय्म्ह भिंम्ह बिम्बिसार राजायात त्वःताः थथे याइम्ह, अय्म्हय्सित कुनीम्ह, आः थ्व देशय् च्वनाः भिनी मखुत धकाः धयाः भिं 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 मनूत दक्वस्यां त्वःताः देशय् त्वःताः मेथाय् देशय् वन धाः। थनंलि श्रीमती नाम अजातशत्रु राजाया दुरुमां छम्हस्यां चैत्यया उपासन यानाव राजकुलसं चिभाः तन न्हिन्हिसिया न्हूगु न्हूगु तुफिनं ब्वँ पुनाव सुगन्ध जलं स्नान यातकाव इलां अलामनं प्यनाव पुष्प धूप नैवेद्य दीप छत्रनं ध्वजा पताक इत्यादिनं पुजा प्रदक्षिणा यानाव दण्डवत यानाव प्रणाम यानाव चैत्ययात पुजा यानाव राजायात दुरुमां बिम्बिसारं उबलय् राजकुलसं थकारिणी जुयाव थ्वयात सुनानं न्वाये मफयाव दाये मछालाव थनंलि दुष्ट देवदत्तं राजायाके धायाव, हे महाराज अजातशत्रु, छलपोलया हुकुम सर्वत्र मानय् यात, परन्तु श्रीमती नाम ई समस्यानं हुकुम पालन मयाकल। थ्व खँ न्यनाव राजा क्रोध जुयाव चैत्यसं वनाव थ्वया चरित्र स्वयाव ब्वल बियाव न्वानाव दायाव पञ्चबन्धन यानाव बन्धागारसं तल। थनंलि छगुलिसं थानसं तयाव मांस धाये बिम्बिसार राजा बन्धनागारसं अभाव जुयाव सुखावती लोकसं विश्वम्भ नाम बोधिसत्व जुयाव अमिताभ तथागतया सेवायात ज्वनवन। बोधिसत्व जुया बिज्यात। श्रीमती दारक उ दिनसं सहगामी वने थें मृत्यु जुयाव सुखावती वनाव तारा देवी जुयाव आर्य तारा दासी जुयाव यवचरण बिज्यात। थनंलि राजगृह नगरसं पञ्चपातक धाये दशांकुशलं दाह जुयाव सप्त उद्धसन धाये न्हय्सताप उपद्रव खड्गति धाये खुताप उपद्रव बढे जुयावल। छु छु धालसा भराय महारोग शीतल भूत प्रेत पिशाचादि संग्राम युद्ध कुष्ठरोगी महामारी हनं छु छु खुता नं अतिवृष्टि अनावृष्टि सलभ मौखिक कुपंक्षी थिथि विग्रह जुल। थनंलि मातृबन्ध, पितृबन्ध, अरहतबन्ध, तथागत दुष्ट चित्तोत्पाद, विहारेशोत्पाद, थ्व पञ्चमहापापयात अजातशत्रु राजा दशांकुशल याक प्रजा लोक स्वयाव इन्द्र, यम, वरुण, कुबेर, अग्नि, नैऋत्य, वायु, ईशान, थ्वते च्याम्ह लोकपालपनिसं कोप जुयाव फुत्काव फस्वयाव जुयावल। थनंलि अष्टमहाभय उत्पन्न जुल। बिम्बिसार राजायात बन्धनागारय् कुन धाः। बिम्बिसार राजायात बन्धना कुले द कुने मते स्व, काय्‌यात धाइच्वं, बिन्ति यानाच्वं। बाबु, जितः कुने मते, जि भगवानया न्हिं न्हिं दर्शन यानाः नयाच्वनाम्ह, जितः अय् याये मते धकाः धाल। अय्‌सा छन्त भगवान वइगु लँय्‌थाय्‌सां कुनाबी का, का म्वाल धकाः भगवान न्हिं न्हिं इरुथिरु जुइगु गृध्रकूट पर्वत धयागु थाय् दु, आः नं वंसा खनी। अन गृध्रकूट पर्वतय् लँय् लाक तयातःगु दु। अय्‌थाय् कुनातःगु। अले नकु नं मखु, त्वंकु नं मखु, नयेपित्याः तसकं। अले आः छु याये, सी नं नयेपित्याःत बुराबुरीपिन्त मन कल वं, मां वइत मन कल। मां मन क्वसिं व श्रीमती धकाः नां जुयाच्वंम्ह गुम्ह मांम्ह वइत नकाः त्वंकाः लहिनाः हुर्के याःम्ह मांयात नं वं लिपा ज्वं। अले चाकु ल्यूने चाकु पात, मला म्हय् चाकु ध्यः पात। अले वनाः बिम्बिसार राजायात नापलाः वन। आः भाःत नापलाः वने माल नि, मला। नापलाः वन, ए महाराज, नयेपित्याक च्वन, छुं नकु मखु, जिगु म्हय् ल्यूने घ्यः चाकु पाना वइगु का, फ्यया नं धकाः घ्यः चाकु फ्ययाकः, मला। घ्यः चाकु अय्‌क फ्यया फ्यया नं म्वाये माल नि, म्वायेत ला, आः छुं नकु मखु। भतिचा म्वातले ला भगवानया सेवा याये दत, म्वातले ला भगवान स्मरण याये दत, म्वातले ला। झीपिं गुलि तक जिन्दगी म्वानाच्वनी धकाः न्यने प्यने मखु ला, म्वाये वल। म्वाये वल दइ मखु, न्यने प्यने धइगु झीगु लागि ला आः धाले तुरन्तय् वं, थौं लछि वन मखु ला, तुरन्तय् सी हां वं, लछि वन। अले तुरन्तय् फुइगु थ्व। हालाच्वना अप्वः म्वाये दइ मखु। अय् अवस्था जूगुलिं यानाः झीसं फुबलय् थथे धर्मकर्म यायेमाल। वं फुबलय् जि म्वातले जिगु चेतना नं दइच्वंतले जि भगवानयात दर्शन याये, जि भगवानयात स्मरण याये। जि चेतना नं फतले जि भगवानया नां कयाः जि बुद्धया धर्मया संघया जि शरण वने। बुद्ध धर्म संघया शरण वने धकाः यानाच्वंगु। झीसं नं अथे चेत दतले, निपलाः सी फतले, हला, सासः ल्हाये फतले, हला। छु याये माल? भगवानया झीसं पुजा भाव भक्ति याये फय्के माल। मन्दिर मन्दिरय् वने माल, विहार विहारय् वने माल। अथे वने फय्के माः निपलाः फुतले। छाय्धाःसा झीसं सद्धर्म झीसं यानाच्वंतले झीगु छेँ, परिवारजन सकसितं रक्षा जुयाच्वनी। वइत कुनाः अथे यासेंलि व देवदत्तं स्व अन श्रीमती नामं वःम्ह ला न्हिं न्हिं बँ पुइगु नि, तुफिं, न्हू न्हू तुफिं बँ पुनाः चैत्ययात भगवान गाः का, भगवानयात। न्हिं न्हिं चैत्ययात सेवा यानाच्वन, भगवानयात सेवा यानाच्वन वं। फुक्कस्यां छंगु हुकुम पालन यात, व श्रीमती नामस्यां वं हुकुम पालन मयाः। का वइत नं यय्के माल, वइत नं दण्ड बी माल धाइसेंलि, अले वइत नं ज्वना यंकाः वइत नं कुं, मांयात नं, मला। मांयात नं अबुइत नं कुन ला। अले मांयात नं अबुइत नं कुसें ला नये नं त्वंके नं मयासें ला अभाव जुल ला। नये त्वनेगु अभाव जुयाः सिनावन। हानं वन। अभाव जुयाः सिनावन। अपिं ला मांपिं, अपिं ला भगवानया सेवक जुयाः भगवानयात स्मरण यानाः गु अन्त्य वनेत्यंगु अवस्थाय् भगवानयात स्मरण यात नि, लुमंकल नि। वनेत्यंबलय् लाक्क व जन्मराजां काः वःबलय् लाक्क थःगु धर्मयात, थःगु पुण्ययात वं स्मरण यात नि। अले ला थासय् वन मखु ला। अन्त्य वनेत्यंबलय् अथे धर्मकर्म यानाच्वनेमाःगु कारण छु धाःबलय् अन्त्य वनेत्यंबलय् लुमना वइका मनूतय् जिगु ध्यबा अन उइके धिबा थुलि कायेमानि, अन थुइके धिबा कायेमानि, हला। व अन थन थथे दु, थन थथे दु धकाः आः लुमनाच्वनी। अले थःगु अन्त्य अवस्था जुयाच्वनी, अन घितिघिति पनाच्वनी। हला। का का वा, स्या, थ्व छु जुल? धिबा लुमंकू जुइका धिबा, धिबा छप्वः तइगु तइगु, छाति तइगु तये ला, अले धिबा छप्वः छाति तयेव का, याउँक वन, वन वन विपाकय् वन। अन्त्य वन्त्य का अय्‌बलय् लाक जनबलय् स्मरण यानाच्वंबलय् नां कंक माल नि, मनूतय्‌सं धाइम्ह नारायण दा, नारायण दा। नारायण द्यः नां कायेगु खँ ला। छाय् धाःले नारायण द्यः नां का, नां का, नारायण नां का धाःसा थन वैकुण्ठ वास जुइ। छाय् धाःसा नारायण नां का धकाः नां कायेगु। झीसं छु नां कायेगु झी भगवानयात? भगवान स्मरण या। भगवान धाःम्ह बुद्ध भगवानत स्मरण या। लुमंकी छं धर्मकर्म याःगु, छं यानाच्वंगु, मला, पुण्य खँ लुमंकी। बुद्धयात लुमंकी, धर्मयात लुमंकी, संघयात लुमंकी, करुणामययात लुमंकी, करुणामय शरण, करुणामय शरण, करुणामय शरण। अथे यात धकाः धाःसा अन्त्यय् वनीबलय् वनाच्वंम्हय्‌स्यां व पुण्य ज्वनाः वने फइ का। अकिं व पुण्य ज्वनाः व बिम्बिसार राजा सुरुचि नाम स्वर्गामि वने थें वन। अपिं ला वन, ताराद्यः थें जुल। व आर्य तारा देवी दासी जुयाः अन च्वं बियात अन हे वन धाः। अले अन देशय् अय् मखु मखु ज्या यात नि, मला। भगवानपिन्त नं यात, मांयात नं यात, अबुयात नं यात, अथे याःगुलिं पञ्चपातक जुल। व देशय् पञ्चपातक जुल। झीगु देशय् नं न्हापा न्हापा राणातय् पालय् तसकं झीथाय् नं अथे समस्या जुल, मला। धर्म याःपिं, बुद्ध धर्मयात, गुगु संघयात निवारण यानाः धर्मकर्म याःपिन्त याकबी मखु। हिंसा कर्म या, मयाः धाःसा छन्त ज्वनीगु। का छकः हिंसा कर्म मयाःसा छं, मला, छंगु छेँय् हेँचा मस्याःसा, छंगु छेँय् गुप्चा मस्याःसा, मला, का छं मोहनी मानय् मयाःसा छन्त दण्ड बी, हाकुगुं पितिना छ्वये छन्त। याये मखु धकाः का धाःसा का। इमिसं अय् समस्या ब्यू। अले समस्या बिल धाःसा अय् तःधंगु भ्वखाय् ब्वइ धाःगु, भ्वखाय् नं ब्वइ। थन क्यनातःगु थ्व हे खः, थन धाइच्वंगु थ्व हे खः। हला, थ्व चाहिँ पञ्चपातक दशाकुशलं छ्यल, जुल धाःगु। मला, पञ्चावध दासनं सप्त उपसर्ग अय् जुल धाःगु। उपद्रव जुल। खड्गिरी धायेगु खुता प्रकारं बन्धन जुल। छु धाःबलय् भ्वखाय्, भ्वखाय् धाःगु। महारोगं कल। रोगीपिं नं यक्व दत धाःगु। भ्वखाय् नं ब्वल, रोगीपिं नं दल। शीतला धाःगु स्यू ला, कै वल, महामारी रोग जुल धाःगु। महामारी रोगं किल, संसारय् महामारी रोगं वःथें व याःथाय् अय् वल। अले भूत प्रेत पिशाच आदि, अय् भूत प्रेत पिशाच आदिपिं वल। संग्राम जुल, युद्ध जुल, युद्ध जुयाः ल्वापु जुयाः देशय् नये मखना, च्वने मखना, बिस्तारं समस्या वल धाःगु। अले कुष्ठादि रोग, महामारी रोगं अय् थियाः अले हानं छु छु अतिवृष्टि जुल। मला, अतिवृष्टि धाःगु छु मला, तसकं वा वइ, वा वल, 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 तसकं वल, मवःसा मवल, अनावृष्टि धाःगु। सलभ, मूषिक, कुपंक्षी, चिल, कुपंक्षी धाःगु अय् इमा, मला। अज्याःपिं गुलि नं दयाच्वं कुपंक्षी, मूषिक, कुपंक्षी, थःथः ल्वापु जुयाः वल धाःगु। अले मातृबन्ध, पितृबन्ध, मां अबुयात मानय् सुनानं मयाः धाःगु। मांयात नं अबुयात नं मानय् मयाः, मां अबुपिन्त पितिनेगु, मां अबुपिन्त अनसन तयेगु, वृद्धाश्रमय् तयेगु, अय् व्यवस्था मिले याना हल धाःगु। बुराबुरी जुल, ज्या तये मजू थुपिं, थ्व ज्या तये मजूपिं झीत मज्यू धकाः थः नं बुराबुरी जुइमानि धइगु, अय् विचार विवेक मतःगु धाःगु। अरहत बन्ध धाःगु भगवानपिं, अरहत जुइधुंकूपिं भगवान बुद्धपिन्त, हला। इपिं अरहत जुइधुंकूपिं, भगवान जुइधुंकूपिं धाःगु, अरहत जुइधुंकूपिं बोधिसत्वपिं धाःगु। अले तथागत जितोत्पाद, तथागतपिन्त दुष्ट चित्त, हला, सुचित्त यायेमाः झीसं। झीसं चित्त छु यायेमाः? शुद्ध यायेमाः। शुद्ध चित्त यायेगु त्वःताः दुष्ट चित्त यात धाःगु। विहारोत्पाद, विहार विहारय् वने धायेगु क्वपु दनाः, हला, हाकुगुं पितिना छ्वइगु, अथे यात धाःगु। पञ्चमहापातक धाइगु। अय् पञ्चमहापातक, हला, अय् पञ्चमहापातक यात। अले अय् पाप याःगुलिं अजातशत्रु राजा याःम्ह सु ले धाःबलय् देवदत्त व अजातशत्रु राजां मुख्यपिसं याःगु, हला, मुख्यपिसं दक्वसित याकूगु, अले देशय् नं अथे जुयावः। अजातशत्रु राजा दशां कुष्ठी प्रजालोक अय् याःगुलिं छु धाः प्रजालोकपिन्त जुल। अले सुनानं धाःबलय् देवतापिसं लोकपाल धाइगु। लोकपाल, लोकपाल धाइपिं द्यःपिं थन लोकय् रक्षा यानाः दक्वसिनं यानाच्वंच्वं इमित धाइ लोकपाल द्यः धाइगु। गय्‌पिं धाइ इन्द्र, यम, वरुण, कुबेर, नैऋत्य, अग्नि, वायव्य, ईशान धाइ न्हय्‌गू च्यागू दिशाय् च्वंपिं अय्‌पिं द्यः धाइ। अय्‌पिं स्वर्ग गमला च्वय् आकाशय् च्वंम्ह इन्द्र जुल नि। क्वय् च्वंम्ह नि, अय्‌पिं नैऋत्य ईशान लिले च्याम्ह लोकपालपिं। इमिसं फस्वत धाःगु, इमिसं मस्वत, इमिसं रक्षा याये माली। इमिसं नं रक्षा यानाच्वनेमाःगु, अथे रक्षा मयात, फस्वल। अले छु जुयावल? अष्ट महाभय उत्पन्न जुल धाःगु। अष्ट महाभय। थथे जुया वइच्वं। झीगु देशय् नं मनय् नुगलय् अथे वनाच्वंच्वं धाःबलय् झीगु देशय् नं धमाधम अथे जुया वइच्वं थें च्वं। छाय्‌धाःसा धमाधम झीथाय् देशय् नं पहिला च्वय्‌पिसं मखु मखु ज्या यात, च्वय्‌पिसं मखु मखु ज्या याःलिसे अले धात्थें भ्वखाय् नं ब्वल। अले भ्वखाय् ब्वःलिं बिस्तारै बिस्तारै ज्या वः थें जुल। अकिं झीसं बडो होसियार यायेमाः। हला, अले होसियार मयाः धाःसा थन च्वने मजिल, थ्व देशय् च्वने वने माल का नु। गन वनी धाःबलय् अमेरिका वनी, क्यानाडा वनी, अस्ट्रेलिया वनी, जापान वनी, मखु ला? मेमेगु देशय् वनी, च्वं वनी, कमय् याः जुइ उखे धाः, अय् मनूतय् मनय् फरक जुयाः थ्व देशय् च्वनाः छुं हे मरु धयाः वनेगु अथे जुया वइगु खः धकाः। अष्टमावय्। अले दुमार्गी बुद्धिपनिसेनं, सुमार्गीपनिसेनं व सज्जान प्रजालोकपनिसेनं हुकुम जुल। हे प्रजालोकपनि, देशं महा उपद्रव जुल, शान्ति याये माल। स्वस्थ देवता, कुल देवतायाके बलि हिंसा प्रमुख नाना प्रचार दय्काः पूजन भोजन याये माल। इन्द्रादि लोकपाल, पीठ देवता, ग्रह देवता, नक्षत्र देवता, क्षेत्रपाल देवता प्रभृति देवतापनिसके हिंसा बलि बियाः शान्ति स्वस्ति याये माल। आः झीसं शान्ति स्वस्ति याये माल। थ्व थथे जूगुलिं झीत जू जुइ का, अष्टमहाभयत वःगु जुइ का। अष्टमहाभय वःगु कारणं आः झीसं का बलि बीगु ज्या याये माल। थ्व हाले बलि बीगु मला, त्याःगु पालेगु ज्या याये माल, बलि बीगु ज्या याये माल। अले बलि बीगु ज्या याःगु सुथय् सुथय् याःबलय् स्वस्थ इष्ट देवताथाय् बलि बीगु, इष्ट देवता धाःगु छु मला? दुगुदेवताय् बलि बीगु धाःगु। दुगुदेवताय् का हाकुं दुगुचा स्याये माल। आः थौंकन्हय् ला त्वःधाल मनूतय्सं मला। दुगुचा स्यायेगु याये माल। स्वस्थ देवता, कुल देवतायाके बलि बीगु, हिंसा बलि बीगु। थ्व याये माल। इन्द्रादि देव लोकपालपिन्त, ग्रह देवतापिन्त, नक्षत्र देवतापिन्त थाय् थासय् नं अथे हिंसा बलि यायेगु। अय् याये माल, अथे यानाः शान्ति यायेगु। मला, अन स्यानाः हिंसा बलि यानाः शान्ति जुइ ला धाःगु? शान्ति जुइ मखु। हिंसा यानाः गुबलें शान्ति जुइ मखु धाःगु। प्राणी हिंसा याये मते धकाः झी धर्म कनाच्वंगु। प्राणी हिंसा यानाः शान्ति स्वस्ति जुइ ला? जुइ मखु धाःगु। हिंसा यानाः शान्ति जुइ मखु धाःगु। शान्ति जुइकेत नुगलय् दुने शान्ति वय्के माल। नुगलय् दुने धर्मयात, नुगलय् दुने बुद्धयात तये माल। नुगलय् दुने सद्धर्मयात तये माल। अथे याःसा तिनि शान्ति वइ। थ्व तय्ता हुकुम न्यनाव ग्वम्ह ग्वम्ह दशांकुशली असद्धर्मी थ्वपनिसेनयात ग्वम्ह ग्वम्ह सद्धर्मी दशांकुशलीनं थ्वपनिसेनयात दशांकुशल पापया दोष उपद्रवं हनं दशांकुशल यानाः नं छुं शान्ति मजू। गुबलेसं दश कुशल पुण्य बढे जुइ व उबलेसं शान्ति याये म्वाल का शुभ मंगल जुइ। आव थ्व देव देश त्याग याये। सद्धर्म लोकनं देश त्याग याना वन। सद्धर्मी लोकजनं धाया ज्ञानी लोकजनं देश त्याग यात। परन्तु शान्ति स्वस्ति यानाः देवता कोप जुयाव विपरीत जुयावल। अधिक दुःख जुल। देवदत्तया वचन कुबुद्धि अजातशत्रुनं अघोर अघोर पाप यात। थनंलि पाप प्रवाहनं चुइकल यन। राजा सुनानं ग्वम्हसिनं लानाव धर्मसन तये मफुत। कोठालनं क्वने जुल। राजायात धाइपिं, राजायात धाइपिं, ला भिंभिंगु ज्या या, थथे याये मते महाराज, थथे यानाः नं शान्ति जुइ मखु। शान्ति यायेत ला झीसं बांलाः बिचाः याये माल। झीसं बांलाः बिचाः यानाः न्याय याये माल। न्याय याःसा जक शान्ति जुइ, अन्याय यानाः शान्ति जुइ मखु रा। व अथे धाइपिं भिंपिं सुबुद्धि दुपिं अय्‌पिसं धयाः नं छुं नं मयाःगुलिं थ्व देशय् शान्ति स्वस्ति यानाः नं मरु, न्याय नं मरु। अकिं झी थ्व देशय् च्वने मजिल, थ्व देशय् न्याय मरु देशय् च्वनाः छु याये, झी त्वःतावने देश धकाः धया। सद्धर्मी ज्ञानी लोकपिं, मला, आखः ब्वनातःपिं ज्ञानीपिं दक्वस्यां देश त्वःतावन ध। ज्ञानीपिं दक्वस्यां देश त्वःतावन, अन ला विपरीत जुइगु ला त्वःतू मखु, देवतापिसं नं व ला त्वःती मखुत, सदा अधर्मी यानाच्वंगु दु। अधर्मी यानाच्वंपिं यानाः अन छुं हे मजुल। देवदत्तया कुबुद्धि, कुबुद्धि मखु, बुद्धि दुपिसं स्यनीगु, मला, व स्यंगुलिं वइ सत्संगत मजुसे कुसंगत दु। कुसंगतया खँ न्यनाः वं नं अघोर अघोर पाप यात। अजातशत्रु राजां नं अघोर अघोर पाप यात र। थनंलि पाप प्रवाहनं चुइकल यन। राजा सुनानं लानाः धर्मसन तये मफुत, राजायात सुनानं धाये मफुत, राजायात सुनानं खँ न्यंके मफुत र। थनंलि महा पापया फलनं उत्पन्न जुयाव रोग व पासनं बन्धन यानाव अजातशत्रु राजानं रोगनं बन्धन गान तयाव थमनं अबुयात लुलुमायात तया थें रोगनं कयाव छुं कर्मसं अशक्त जुयाव बन्धन जुल। थ्व राजाया रोग हिंसिया बढे जुयावल। शरीर विच्छिन्न जुल। वैद्य लोकनं नाना प्रकारनं उपचार यानानं मजिया औषधियात नं रोग शान्त मजुव। गथे धालसा पापया फलनं अमृतनं विष जुल। उपायनं अपाय जुल, हितनं अहित जुल। धर्मया फलनं विष अमृत जुल, अपायनं उपाय, अहितनं हित जुयाव वनेमाःथाय्‌नं थ्वतेनं महापापया फलनं महारोगनं जुयाव मर्म मर्मान्त वेदना जुयाव अति गहिर अति विच्छिन्न जुयाव हनं अष्टादश कुनं थियाव शरीरं हि पिहां वयाव सलंस घाल प्वाल जुयाव तत्त तप्प ज्यानाव ध्वगित। परन्तु गथे गथे रोग बढे जुल, अथे अथे क्रोध बढे जुल, दुर्गन्ध जुल, रोगया लागि लागि चायाः थ्व गथे वल। वम्ह वयात न्वानाव, ल्वानाव, दायाव, दन्त प्रहार, नख प्रहार यानाव, तापाल करुणा चायाव, जनपनि वये मछालाव, रानीपनिसें दुर्गन्ध नं दायाव, ब्वल बियाव, वांछ्वयाव, लुसिनं चिनाव, पुनाव, सह याये मफयाव त्वःता वन। राजायात नं अले बिस्तारं रोगं थिल धाव। गय् रोग धाःसा अष्टादश महारोग धाव। राजायात रोगं कल। अले रोगं कयेव वं वासः यात धाव। वासः यात यात मजिल धाव। वासः यात यात मजिल, गुलि वासः यात, गुलि वासः यात। न्ह्याक्व वासः याःसां मज्यू, न्ह्याक्व वासः याःसां मज्यू। हला, वासः याक्व याक्व बिखय् लगे जुल धाव। अमृत नं बिख लगे जुल धाव। अमृत वासः बिलं हे बिख लगे जुल धकाः। अपाय नं उपाय, हला, उपाय गुलि यात, अय् उपाय न्ह्याक्व याःसां नं उइत बिख जुयाः रोगी मर्मान्त जुल। 18टा अष्टादश नं कल। अले व जितः वासः याये लगे मजू, छिपिं ज्यातले मजू, छ ज्यातले मजू वैद्य। हला, थ्व न्ह्यःने ला वासः यानाः जी ला? द न्ह्यःने ला थें वासः याइपिं थुपिं वये माल हुँ धकाः इमित कय् पुल, दन्त प्रहार यात, नख प्रहार यात, धाव कथिनं दाल, हला, लुसिनं कय् पुल, वये मते धाल। माइवंपिं गुलि नं दइ राजायात, माइवंपिन्सं नं, हे, न्ह्याक्व धाःसां नं खँ मन्यंम्ह, न्ह्यागु धाःसां मज्यूम्ह, ज्यातले मजूम्ह थ्व राजायात त्वःतकि नु धकाः धाल। अले दुर्गन्ध नवल, मारु जिल्ला नवइ सिल्ला, ध्वगी वइ नवइ, तुंचा वार वार दाइ वइ, मला। हि पत्त पत्त तइना हि वइ सिल्ला। अथे हि वयाः न्हिदाइ वल, न्हिदाइ वलसे नवइ वल, नवल महारानीपिन्सं नं धयां नं मज्यू, महारानीपिन्सं नं त्वःतल, एकांकी जुल, याकःचा जुल। छन्हु जक निन्हु जक स्वइपिं धयाः एकांकी जुल धाव। थनंलि एकांकी च्वनाव मछि का धाये भोजिनं भुंकाव न्याकाव सह यानाः सह याये मफयाव भुमिसं गोल गोल तुलाव एखें थिखें पुत्तु पुलाव बारम्बार विलाप यानाच्वन। थथिन प्रकारनं दुःख सियाव नं राजा स्वयाव पुरोहित प्रभृति मन्त्री अमात्य जनपनिनं अतु करुणा चायाव यथाशक्तनं उपचार यायेमाल। पुजा यानाव महाराजया आयु आरोग्य फ्वन। ग्वम्हसिनं ब्रह्मा विष्णु महेश्वरयाके फ्वन। ग्वम्हसिनं गणेश कुमारयाके फ्वन। ग्वम्हसिनं अष्टमातृका अष्टभैरवयाके फ्वन। ग्वम्हसिनं इन्द्र प्रमुखनं थ्वते अष्टादेव दिगपालपनिसेके फ्वन। हनं ग्वम्हसिनं चन्द्र सूर्य आदि नवग्रहपनिके फ्वन। ग्वम्हसिनं सिद्ध मन्त्र ऋषिपनिसेके, हनं ग्वम्हसिनं क्षेत्र देवता, आराम देवता, वन देवतापनिसेके हिंसा बलि आदि पुजा मान्य यानाव राजाया आयु आरोग्य फ्वन। ग्वम्हसिनं त्वालसं च्वंम्ह देवता, प्यकलकसं च्वंपिं देवतापनिसेके फ्वन। महाबलि बिल आदि आदि बियानं राजाया आयु आरोग्य फ्वन। थ्वते प्रकारनं जाँच यानानं मज्याव पुजा मान्य यानानं सकल देवतापनि प्रसन्न मजुयाव थ्व राजा महापापी, झीसं उद्धार याये मफु, भालपाव कोप जुयाव पापिष्ट राजायात स्वये मत्यो चेतयाये भालपाव अधिकनं दुःख बिल, अधिकनं उपद्रव यात। थ्वतिया प्रकारं देवतापनिनं विरुद्ध जुयाव महापापिष्ट राजाया रोग शान्त मजू, बढे जक जुल। हनं थ्व राजाया कुष्ठ रोग बढे जुयाव सर्वाङ्ग शरीर व्याप्तमान जुल। थ्व प्रकारं थ्व राजाया शरीर दुर्गन्ध जुयाव नवयाव काल वर्णं अनेक वर्णं हि वयाव हास पुयाव पुनर्वार करुणा चायाव तरकारपनिसनं वपनिसनं अति अहंकार यानाव न्वानाव तुतामं दायाव ब्वलबियाव तमं तमं चय्कल। थथि थथि नव कुबाकि यात छेँ थयाव हनं स्नेह मधाव थथिनं सुनानं थव मधाव मजिल भालपाव फुत्का धकं भालपाव पापी भालपाव सकसिनं त्वःताव ख्वाल मस्वत। आः छु याये, राजायात अथे जुल। झीसं ला याये मजिल धाल। मन्त्री, काजी, भारदारपिं, गुरुपिं, गुरु पुरोहितपिन्सं नं न्ह्यागुसां राजा सीन, रोगं कल, थुइत छुं न छुं आयु आरोग्य याये माल। राजायात झीसं न्ह्यागुसां आयु आरोग्य फ्वनाः देवतापिन्त फ्वने माल का धकाः धयाः अले देथाय् देथाय् पतिं अय् पुजा याके छ्वल धाः। देथाय् देथाय् पतिं पुजा याके छ्वल। ब्रह्मा विष्णु महेश्वरयाके फ्वन, गणेश कुमारपिन्थाय् फ्वन, स्याकल हला, का का बलि ब्यु, बलि ब्यु धाल। बलि बिल, अष्टमातृकापिन्थाय् बलि बिल, भैरवपिन्त बलि बिल। अले इन्द्र प्रमुख देवतापिं इमिके इमिके बल फ्वन, आयु आरोग्य फ्वन धाः। अले नवग्रह धाइपिं द्यःपिं, हला, सूर्य, चन्द्र, नवग्रहपिं, हला, ग्रह दशां लगे जुल। अले अथे ग्रह दशा लगे जुयाः व ग्रह नं दशा नं फुके माल धकाः धयाः सिद्ध मन्त्रपिं ऋषिपिं, अय्‌पिं सिद्ध मन्त्र दुपिं ऋषिपिन्के फ्वनाः गय् याःसा जि ले सा राजा म्वाइ ले, राजाया आयु आरोग्य फ्वनेमाल धाल। क्षेत्रपाल देवता, आराम देवता, श्रेष्ठ देवता, प्यकुलाके च्वंपिं देवता, न्ह्यःने न्ह्यःने च्वंपिं, हला, थःयो पिने पिने छेँक्वय् छेँक्वय् च्वंपिं देवतापिं। अय्‌पिं सारा सारा देवतापिं, त्वालय् त्वालय् च्वंपिं देवतापिन्थाय् नं यानाः नं मजिल धाः। छाय् धाःसा व महाराज ला पापी नि, अघोर पाप याये धुंकल नि व राजा। हला। अघोर, अघोर व पाप सुनां याः धाःबलय् व दुष्ट देवतायो संगत, हला, देवदत्तयो संगत यानाः, देवदत्तयो संगत यानाः कुसंगत यानाः जूगुलिं वइत अय् जुल। अले सर्वाङ्ग शरीर धाः, शरीर, सम्पूर्ण शरीरय् रोग बढे जुयाः कुष्ठ रोग जुल, मारगु जुयाः सनां सने मफु, आः थ्व सीन। अले हानं अय् याःपिन्त सा छिमिसं न्ह्यागु याःसां नं मज्यू द। छु मतलब थ्व यानाः? थ्व यानाः छु मतलब जुल जितः? छिमिसं थ्व रोग लनेमाः, आयु आरोग्य जुइमाः धकाः यानाः छु याः त धकाः अय् हालाच्वंगु यानाः अले व फुक्कसियां त्वःता वन धाः। सुनां त्वःता वन धाःबलय् व देवदत्त नं त्वःता वन हला। नये दुबलय् चाकु माकु, दक्व नये दुबलय्, औ, जिमि पासा थ्व। जि धाधां खनी, हँ? मला, धाकु खर्च याइम्ह धकाः वया नाप संगत यानाः जुल। लिपा खर्च मयात। मला, खर्च नं मयात, थःत दुःख जुयाच्वंगु दु, वं खर्च खिर्च छुं मयात, थुखे उखे वं धाःगु खँ मन्यन मला। आ, त्वःते थ्व पापी धकाः वं त्वःता वन। अले वं झन उल्टां अय् ग्वबिया वंसेंलि हला। आ, वं यानाः व अघोर पाप याः वनी। वं मयाःसा ला वं याइ मखु नि, हला। अय् कुसंगत याये मज्यू धाः, कुसंगत धाः अथे। हला। अय्‌लाःगु ला पासापिं छु याइ? का नु, भति नु, का नु, अय्‌लाः नु धाइ, मखु ला, हेकी। का, का, क्या, छप्पु क्या? धाइ, मखु ला। अले अय्‌लाः तुंगि जन, अय्‌लाः लगय् ज्याइ, झन झन जुइ लिपा ला छु जुइ, अय्‌लाः गुलु ज्याइ, मखु ला। छेँ परिवार नाप ल्वापु ज्याइ, छेँ परिवार नं त्वःताइ, दुगु जुइ ला वला। ए, थ्व ज्याले मजू, न्ह्याम्ह नाप लाइ थ्व। थ्व ज्याले मजू, थ्व नाप मजू ध्या ध्या, लिपा ला वं खर्च नं याये मफइ वइ। ए, न्ह्याबलें थ्व ख्वाः हे खंके मज्यू। अय्‌लाः छकः त्वंकि धकाः अन ज्वं वइ का, छु याये वा। न्हापा ध्यबा दुबलय् फुक्क, ए, ध्यबा मरुबलय् स्व, मखु ला, का थुइत त्वःति धकाः या, अले उइत त्वःता छ्वइ। अकिं कुसंगत धयागु अथे खः ला। सत्संगतपिन्सं त्वःती मखु। जिमि पासायात दुगु जुइ, जिमि पासाया थथे जुइ, थुइत जिं भिंगु थासय् यंकेमाः, थुइत रोगं कइ धकाः इपिं ग्यानाच्वनी। हला, भिंगु भिंगु खँ कनी, भिंगु भिंगु ज्या क्यनी, अथे याइ। आः व मखुम्हय्सिया संगत याः वनी, व मखुम्हय्सियां ला त्वःता वन, अन्त्यय् त्वःता वन वइत, लास्टय्, हला। लास्टय् वयाः वं त्वःता वन, मेमेपिन्सं नं त्वःतल, वया सुं हे मरु, याकःचा जुल, एकांकी जुल। अले व सीन। व सीन, अले ग्यात का व राजा, हला, ग्याना वल राजा। ग्याना वल, राजा ग्याना वल। स्नेह सुनानं मल, आः थ्व राजा पापी जुल, थुइत स्वये मजिल, न्ह्याम्हसिनं ब्वःबीगु, थथे याइगु, थथे नं च्वनी ला धकाः त्वःता वन ला। रानी प्रभृति सकलसिनं त्वःता वनाः व रोगी जुयाच्वंम्ह महापापी राजा जुयाच्वंम्ह अजातशत्रु एकान्तनं च्वनाः थथिंम्ह रोगं दुःख सह याये मफयाः पश्चाताप तयाः अग्नि दाहलपाः मृत्युया भयनं ग्याकनं जुयाः थुगु बेलासं भगवान स्मरण यात। भगवान भयहरणार्थं सकल रोग शान्त जुम्ह नमस्तेऽस्तु कृपासिन्धुं रक्ष मां पापिनं। श्री भगवान त्वं सुमल ज्ञानालांसन, हे भगवान शाक्य सिंह, हे नाथ छलपोल, सकल दुःख भय हरण याकम्ह, सकल जनया दुःख सुख स्यूवम्ह, तिरंसं भूत भविष्य स्यूवम्ह, सुर असुरया सद्गुरु, करुणा कृपा समुद्रया बिज्याकम्ह छलपोलयात कोटि कोटि नमस्कार। जितः रक्षा यायेमाल, महापापिष्ट जि थनियादिसँ उद्धार यायेमाल। व आः व सुं हे मरुबलय् अन्त्य छु धाःसा आः सीन। आः सीन, आः सीसेंलि सुनां वास्ता नं मरयेगु, याकःचा जुल, रोगं कल, थारा कुपनाच्वन मला। सने मफुत। अले वया लुमंसे वया वल धाः। भगवानं रोगीत, रोग जूपिन्त वासः याः जुइ का। ला? खँ मखु ला फतत, रोगीपिन्त वासः याः जुइ, मला वासः पाका जुइ। रोगीपिन्त वासः पाकीम्ह भैषज्य तथागत। रोगीपिन्त वासः यानाः दुःख जूपिन्त दुःख मुक्त यानाः सीत्यःपिन्त म्वाका बीम्ह अय्‌म्ह व भगवान। अकिं जितः नं रक्षा याइ ला? द क्षमा या। हे भगवान, द क्षमा या धाः। जिं दुःख यक्वसित जिं दुःख बिउन। आः जितः ला सुनां वास्ता मयाये धुंकल। सुनां दुःख वास्ता मयाःम्ह दुःख जुयाच्वंम्हय्‌सित व हे भगवान छम्ह सिउ हे जक आश खः। मेपिन्सं सुनानं द वास्ता याइ मखु। आः व हे भगवानं वास्ता याःसा जि बचय् जुल। व भगवानं वास्ता मयात कि जि सित। हला, अथे व सद्गुरु भगवान कृपा जुल। समुद्र पिकाइ वंम्हय्‌सित वं तरे याइम्ह, छपिन्त जिगु कोटि कोटि नमस्कार, जितः रक्षा या, जि पापी खः। वं लुमंका हो, जि पापी खः। जितः उद्धार यायेमाल, पापी जूसां जितः उद्धार यानाब्यु। अले वं छु छु याना ले धकाः वं खँ कनाः भगवानत लुमंकाः वं धयाच्वन। भातृप्रसंग खँ मन्यनाव नास्ति कयाव प्रमादी जुयाव भवदकृपणया तसं क्षमा प्रसादतनं छलपोलया भातृदेवता प्रसंगनं नास्तिक जुयाव छलपोलयात अधिकनं अपमान या द्रोह याये धुन। गुलित अहंकार यानाव थ्व समस्त क्षमा याये माल। छलपोल क्षान्ति पारंगत। वं भगवानयात धन छलपोलया किजा जुयाच्वंम्ह देवदत्तया खँ न्यनाः जिं यानागु खः, जि नास्तिक मार्गय् लगे ज्याःगु कारण छु धाःसा व हे यानाः जक जूगु खः, नकल जि अथे मला मखु। आः थौं ला वं नं त्वःतावन, आः धात्थेंम्ह गुम्ह, सकलीम्ह गुम्ह, नकलीम्ह गुम्ह धकाः सी धुन धाःगु। मला, नकली लुँ गु, सकली लुँ गु, आः ला सिल धाःगु। मला, नकली स्वयेबलय् नं सकली थें च्वं, मला, सकली लुँ नं स्वयेबलय् नि, आः नितां ठिक्क च्वय् यानाः स्वयेबलय् वथें वथें च्वं धाःगु। मला, लुँ स्वयेबलय् तिया तःसा वथें वथें च्वं। आखिरय् छुतय् यानाः बांलाक म्हसिल धकाः धाल धायेवं, ए, थ्व नकली, थ्व ला जितः मयः। कुँ हे काइ मखु, खुइगु हे मयः। ए, नकली, थ्व नं जिं काइ ला म्वाः धकाः भ्वाकं वंच्वं। सकली जूसा नं मला न्हाय्‌पं चाना यंकी। मला, अले नकली सकली वयो भेद जुल का। आः वइत नकली सकली छुतय् जुया वल का। मला, सकलीम्ह ला भगवान हे खः नि सा। धर्म याकीम्ह, रोग जूम्हय्‌सित रोग लंका बीम्ह, बांलाःगु भिंगु खँ न्यंकीम्ह, व ला भगवान हे खः नि। आः व भगवान मदय्‌काः व हे देवदत्तया जिं खँ न्यनाः थथे यानागु खः। आः व देवदत्तं नं त्वःतावन। व नास्तिक मार्गय् लगे ज्याःगु कारण नं जिं थथे याना हे खः। हे भगवान, छपिं ला क्षान्ति पारंगत जुयाच्वंम्ह नि। दक्वसित क्षमा बी फुम्ह नि। अकिं दन क्षमा बियाबिज्याहुँ छलपोलं, जितः नं रक्षा यानाबिज्याहुँ धकाः भगवानत लुमंका च्वं, याकःचा च्वनाः। शाक्यसिंह भगवान विषयो शाक्य भावां विशदा मूर्छितं मनुष्याणां विषयत। शाक्य वंशया विष जुल देवदत्त। शाक्य वंश जुयाव अमृत जुल छलपोल। हे श्री भगवान, देवदत्त स्वरूप विषनं दाहा जुल। जि मूर्छा जुयावन। त्वं जितः अमृतनं अभिषेक बियाव रक्षा यायेमाल। स्यये फये मफुत। हे भगवान, हात ज्वलपाव बिन्ति यानाव छलपोलयाके, हे श्री शाक्यसिंह भगवान, छलपोल महाकारुणिक थनिनि बोधिसत्त्वपनिसके बिन्ति यानाव जन्म जन्मान्तरसं याना वयागु पाप, जानं यानागु पाप, अजानं यानागु पाप, मेवया पाप स्वया वयागु थ्व पाप समस्त देशना याना थनिया दिनसं हे नाथ पश्चाताप चाये धुन। थ्व समस्त पाप मोचके माल। थनंलि बुद्ध धर्म संघया वाक्य मनसं वाचा कर्मनं द्रोह अपकार यानागुलिनं देशना याना हनं अनेक अनेक दोषनं दुष्ट जुयाव दुष्ट बुद्धि पापिष्ट जुयाव अघोर अघोर पाप याना थ्व समस्त नाश याये माल। हे नाथ, थ्व महापातक गथे मुक्त जुइ व निनिछिया हताश चाये धुन। थ्व पाप क्षय मजुइकन जि मृत्यु जुया वनिन। जि पापी क्षय मजुइकन मृत्यु जुया वनसा नरकबास लायेगु जुल। हनं गथे मजुइ व थ्व मृत धायाम्ह विश्वासघातक कृत अकृत परीक्षा मयाकम्ह स्वस्थ अस्वस्थ बालक तरुण वृद्ध रोगी अरोगी परीक्षा मयाकम्ह अकस्मातनं वज्रमलनं कथें कयाव हे नाथ आव जिं छु याये, न्हापां भालपे मफुत। शत्रु मित्रया कारण अनेक अनेक अपमान यानाव थ्व सकल त्वःते माल धकं भालपे मफुत। आव गुलिछिं शत्रुपनि वन, गुलिछिं मित्रपिं वन, जि नं वनेत तयार जुल। वक्व सुनं खने मदु, स्वप्न थें खना थें जक जुल। लुमंके मात्र हनं जि थथिंनं शत्रु मित्र गुलित वन जितः त्वःताव उपनिमित्तनं न्ह्यानाव पापनं हितुने च्वनाव मत्वःतुल, दुःख बियाव च्वन, ल्यूल्यू वयाव च्वन तिनि। थ्वते कारणसं आगन्तुक मसिसें गुलि गुलिछिनं स्नेह प्रेमीपनि पाप यानागु लिछिनं अहंकार यानाव पाप याना, परन्तु रात्रि दिन विश्राम मयासेनं आयुष्य क्षय जुयावनी व आयु दुहां मवः। थथिंगु थासनं ग्वलेतनं म्वाइव अवश्यनं मृत्यु जुइव हनं थन थव थीथीया मध्येसं च्वनाव जि एकान्तनं मर्माच्छेद विद्यमान यानाव मां मेव सुं नं नाम भाग थयाव मका। आः व हालाच्वंच्वं व थ्व नुगलय् इत स्याना वल। जि न्हापां तुं भालपे मखुत का। गुम्ह सज्जन, गुम्ह असज्जन धकाः जिं न्हापां तुं भालपे मखुत। आः थ्व अन्त्यय् वयाः जिं भालपे ला फुत। थ्व सज्जन, थ्व असज्जन, थ्व भिंम्ह, व मभिंम्ह, आः जिं भालपे ला फत। हे भगवान, द क्षमा यानाब्यु, छं गय् गय्‌पिन्त ला रक्षा यात। गय् मखु मखुपिं, गय् मभिंपिं, अय्‌पिन्त ला छं उद्धार याना बिज्यात हला। आः जितः उद्धार मयाइ ला, द नं उद्धार यानाब्यु। जिं याना यानागु पाप थ्व खः, जानं यानागु पाप थ्व, अजानं यानागु पाप थ्व धकाः वं खँ कनाच्वं। सिकसिकं याःगु पाप, अबुइत पाप याये मत्यः, बन्धनागारय् तये मत्यः धकाः याःगु सिकसिकं याःगु पाप। मसिकं याःगु ला पाप दनि। सिकसिकं याःगु पाप ला वं छु ला, अरहत बन्ध, पितृबन्ध, भिक्षुपिन्त भोजन दान बियाः यात, अय्‌पिन्त का भोजन दान बियाः कक्कु तिनाः पितिना छ्वः मला। तर का धर्मय् च्वंसा छ धकाः कक्कु कक्कु तिनाः पितिना छ्वः। अय् वं पाप त दक्व यानागु लुमंकाः वं खँ कनाच्वन। भगवानत खँ कनाः लुमंकाः याकःचा जुयाः खँ कनाः आः जि मृत्यु जुइन, जि मृत्युया द्वारय् ला थ्यने धुंकल हला। आः हानं थ्व मृत्यु धाइम्ह गय्‌म्ह सज्जन असज्जन हला, तःधंक चिधंक मचा बुराबुरी छुं हे मधाः, स्वस्थ अस्वस्थ नं मधाः हला, कृत अकृत नं मधाः। थ्व वये लात कि स्वाराक वयाः यंकी, वज्रमल्लं नं कःथें कयाः थ्वं ला यंकी, मृत्यु ला व यंकी, मला। मृत्युया व झी सासः ल्हानाच्वंगु मृत्यु हला। व सासः ल्हानाच्वंगु सासः पिहां वने धुनाः सासः दुहां मवः धाइच्वंगु हला। सासः ल्हानाच्वंगु सासः व म्वाःगु व द्यः हला। सासः पिहां वनाः दुहां वइबलय् झी म्वात। सासः पिहां वनाः सित। अथे धाःथें व पिहां वनाः दुहां मवः ला सित। अकिं सासः ल्हानाच्वंगु अय् म्वानाच्वंगु नि। आः अन्तिम अवस्था थ्यनाच्वंगु नि। अय् अन्तिम अवस्थाय् थ्यने धुंकल। आः जि थ्व अनित्य जुयाच्वंगु धकाः तकं नं जिं भालपे मफयाच्वंगु। अनित्य जुयाच्वंगु धकाः भालपे मफु। आः धकाः ला सिल। आः लास्ट लास्टय् जुयाः सिल। इपिं रक्षा यानाबी हे भगवान, जिं न्यनातयागु दु, छपिं दक्वसित हे रक्षा याना बिज्यानाच्वन। आः द छाय् रक्षा मयाइ, जितः नं रक्षा याइ जुइ, जिं स्मरण यानाच्वने धकाः वं नां कयाः। उइ नुगलय् दुने ला बांमलाःगु, बांमलाःगु बिचाः। दुःख बीगु, दुःख बीगु जक बिचाः। दुःख बियाः, अले दुःख जूगु स्वयाः व खुसी जुइगु का। कर्पिन्त वं दुःख बीगु, अले व दुःख जूगु स्वयाः व खुसी जुइगु का, अय् मखु व, मला। बिचाः अय् दुम्ह। आः व लुमंका हयाः छु वल? ए, जिं सुख बियाः, अले वं सुख जूगु स्वयाः जि खुसी जुइमाःगु थासय् हे व दुःख बियाः अय् यानाच्वनाच्वंगु जिं, व मत्यःगु ला जिं याः हे खत नि। मला, अय् यात जिं व स्वयाः आः जितः रक्षा याइम्ह सु ले सा? अय्‌बलय् अवस्थाय् धकाः व बिचाः यानाः लुमंका लुमंका भगवानत स्मरण यानाच्वंलिसे वया नुगलय् भतिचा शुद्ध जुयावल, नुगः शुद्ध जुयावल। स्वनाव गत संसार सकलेनं यमदूत मात्र खनाव च्वन, रक्षा यायेक सुं नं मदु। हनं त्रास चायाव ज्ञान रोग कयाव मलमूत्र त्याग यानाव पुनर्वार मूर्छा जुयावन। हनं चेत यानावल। जि अमि अपिने त्यनाव कलात मचात नं थ्वपनिसेनं रक्षा याइव धकं भालपाव स्वयानं जन्मदूतया आकार जुयाव स्वयाव पुनर्वार मूर्छा जुयावन। हनं चेत यानाव स्वयाव सुं नं मखु खयाव आव छन्त छलपोल महाकारुणिक जुयाव भगवान छम्ह मात्र दु। थ्वतेया दिनसं छलपोलया शरण वये धुन। छलपोल गथिनम्ह धालसा जि जगन्नाथ धाये संसारनाथ महाबल्लाक संसार रक्षा याकम्ह, उद्यम याकम्ह, सर्वत्र हरण याकम्ह, थथिनम्ह छलपोलया वचन न्यनाव मूर्ख जुयाव पापात्मा देवदत्तया वचन न्यनाव थथिंम्ह मां भय जुयाव थथिंगु अवस्था जुल। भय ग्याकम्ह नं शरण वंकम्ह जितः रक्षा याये माल धकं तत्कारणं हे महामुनि, भति मात्र पाप याये धयानं ग्याकम्ह नं बुद्धि वचन लंघन याये मज्यू व अधिक नं पाप याये ग्याकम्ह गथे नं लंघन याये? छता पाप नं नरक मवंम्ह महादुःख सिल। थ्व तयाः भगवानं धर्म पद्धति उपदेश बिल। थथिंम्ह भगवानया वचन लंघन यानाव जि धिक्कार धिक्कार। अति ज्ञानी ग्वम्हसिनं अभय बिल। वम्ह देवदत्त थनिया दिनसं गन वन? रोगी कोटि जुइ त्वलताव थ्वम्ह दुःख समस्त थ्व देवताया उपदेश न्यनाव असद्धर्म संसारसं सुबल न्यनाव सुख सद्धर्म यानाव सुबल जुल। सद्धर्मया धाया पदार्थ भगवानया कथा थथिंगु जिं मन्यना। थनिया दिनसं बुद्ध भगवानया द्रोही जुयाव थथिंम्ह व्याधिनं पिल पाव मृत्यु जुयाव नरकसं छेँ भेद यायेगु दुःख जुइन। परन्तु निर्वाण पद ब्यूवम्ह तथागतपनिसेनं गुबलेसं जात जुइ व गुबलेसं सदाकालं जात मजुइ व हनं संसारसं मनुष्य जन्म मजू व महादुर्लभ मनुष्य जन्म। हनं मनुष्य जुलसानं पुण्य याये थाकु, धर्मकर्म महादुर्लभ। थथिंगु दुर्लभ जुयाच्वनागु जि मसियाव जि मूर्ख जुयाव थथिंगु कुचरित्र याना जुया व गुलि नं न्हापा याना व पापत लुमंका, अले उइत रोग जुयाच्वंच्वंगु आः व रोग भाग रोग, ध्यबा भाग ना धकाः नि, हला, काय्‌पिं, म्ह्याय्‌पिं, कलाःपिन्त ध्यबा धन सम्पत्ति भाग ना धाःल्याहुँ काइ धाःगु। मला, ना, छन्त धाःल्याहुँ ला, धन सम्पत्ति भाग थला ना, ना धकाः ब्यूसा चाहिँ काइ। रोग भाग थला काये यल धाःसा मयल। रोग भाग। अय्‌सां काये रोग भाग थला बी नं ज्यू नं मखुत। ना धकाः रोग यल धकाः ब्यूसा काइ नं मखु, व रोग भाग थला बी नं ज्यू नं मखु। यानागु ला जि हे खः, मला पापी ला जि हे खः, जिं हे रोग लगे जुयाः जिं हे आः थ्व कर्म भोग यानाच्वने माल। गय्‌म्ह ज्ञानीम्ह भगवान, अय् अय् उपदेश ब्यूम्ह भगवानयात जिं गय् मस्यू जि, धिक्कार धिक्कार जि। सी नं मसी ला मसी हे मखु, सायद भगवानं मस्यूबलय् लाक्क वयाः जितः भिंगु धर्म छकः न्यंका वःसा ज्यू का। जि आः थ्व मनुष्य जन्म जुयाच्वनाच्वनागु, मनुष्य जन्म जुइ धुन थाकु। आः थ्व जन्म जुइ थाकुगु मनुष्य जन्म जुयाच्वंगु, अबलय् लाक्क हे न्यंका वःसा सी धुनावं ला जि नरक भोग व नरक वने धुनावं ला हानं मनुष्य जुइ धइगु ला थाय् थाकु, सद्धर्म धइगु ला न्यने मखुत, जिं खने मखुत। अकिं आःबलय् म्वाःबलय् जितः भगवान नापलानाः जितः उद्धार याःसा ज्यू। धर्मकर्म याये धइगु नं थाकु हे खः। पुण्य याये धइगु नं थाकु हे खः। आः पुण्य याये ला मसइच्वन, मसिल, अकिं थाकुल। आः धर्मकर्म ला महादुर्लभ हे जुयाच्वन खनी, दुर्लभ हे जुयाच्वन। अय् धइगु चू लाः वइ नं थाकु धाः। आः चू लात नं भगवानं चू लाक हथें जुयाच्वन वइत मला। आः चू लानाच्वन, व ला सीत्यंगु अवस्थाय् लानाच्वन। आः छु याये वा? थुबलय् कुचरित्र याना जा, मफुबलय् थथे जुल धकाः वया बिचाः वयाः भगवानत स्मरण यानाच्वन। थथिंगु चरित्रं मनुष्य जुल, जय जुल दुर्लभ। मनुष्य मजुलसानं धर्मकर्म गथे याये, पाप जुक्क याइ व थथिंगु पुण्यया अवसर पुण्य मयातसा नरकसं दुःख सियाव गनं पुण्य याये फइ व थथिंगु व समयसं पुण्य मयातसा थ्वतियासिनं वचन मेवता छु दु, अज्ञान छु, थ्वतिया कारणसं भगवान बाहेक मेवता सद्गति छुं नं मदु। सत्यमित्र धायाम्ह भगवान, थ्व भगवान सत्यमार्ग धायाम्ह भगवान, बोधिमार्ग धायाम्ह भगवान, दुःख मोचन याकीम्ह भगवान, पाप नाश याकीम्ह भगवान, धर्म कर्म काम मोक्ष ब्यूम्ह भगवान, थथिंम्ह भगवानया शरण वये जुल। अन थ्व भगवान जिथिंयाम्ह पनिस्त उद्धार याइम्ह मित्र गृद्धकूट पर्वतसं बेलुन वनसं बिज्यानाव च्वन, संघलोक सहितनं बिज्यानाव थ्व भगवानयात संघयातनं जिं बवानं अधिकनं मान यानाव च्वना। लिपतसं देवदत्तनं छलय् यानाव अपमान यानाव अधिक अपराध याना छु छु याना धालसा देशनं दुमकाया संघपनिसं मानय् मयाका थुति मात्र याना। थ्व शाक्यसिंह भगवान महाकारुणिक, वयाके ति करुणा सुयाके नं मदु। हनं क्षान्ति पारंगत, समस्त अपराध दक्व क्षमा याक। वसपोल ति क्षमाधारी सुं नं मदु, अहिंसक, शत्रुपनिस्त हिंसा द्रोह मयाक उद्धार याक। थ्व वसपोल महिमा अदिकनं न्यना तयागु दु, स्वया तयागु दु। दुष्ट देवव्रतं न्हापा कपिलवस्तु नगरसं सर्वार्थ सिद्धि कुमार देवया राजाया जात्राया निमित्तं अलंकार आदि शोभायमान यानावःम्ह भद्रगिरि किसि सर्वार्थ सिद्धिया किसि धकं सियाव क्रोध यानाव छबल्हातं सुं ज्वनाव छबल्हातं दायाव किसियात स्यात। देवदत्तयागु थथिंगु अपराध क्षमा यानाव थ्व देवदत्त धालसा थ्व पापं गजं मुक्त जुल। अन करुणा चायाव यन्त्र मन्त्र रक्षा आदि यानाव रक्षा यात। थ्वलंलि सर्वार्थ सिद्धि कुमारया भिक्षु जुयाव तपोवन प्रवेश यानाव बोधि ज्ञानया कारणसं बुद्ध मार्गसं स्वर्गताय् दुष्कर चर्या यानाव तपस्या यात। आः व लुमंका, अले भगवानयात लुमंका हयाच्वंच्वं। लुमंका हया भगवान ला बेलुन वनय् बियाच्वं, हला, भगवान बेलुन वनय् बियाच्वंच्वंम्ह। अकिं आः ला व हे भगवान खः, मेव व भगवान बाहेक मेपिं सुं मरु धाः। भगवान बाहेक मेवता सुं नं मरु, सत्यमित्र धाइम्ह भगवान, सत्मार्ग बीम्ह भगवान, बोधि मार्गय् तयंकीम्ह भगवान, दुःख मोचन याकीम्ह भगवान, पाप नाश याकीम्ह नं भगवान, धर्म अर्थ काम मोक्ष बीम्ह नं भगवान। थ्वम्ह भगवानत जिं गय् म्हमस्यू? न्हापां तुं जिं म्हस्यू जूसा जिं अथे ला याइ मखु जि। आः व भगवानयात जिं छुं याये मफु। अय्सां व भगवान ला बियाच्वंगु दु गृध्रकूट पर्वतय्। भगवान ला बियाच्वंगु दु, सर्वसंघ सहित अन भगवान ला बियाच्वंगु दु। आः वसपोलं स्यूसा जि थथे जुयाच्वंगु धकाः स्यूसा, जिं वसपोलयात लुमंकाच्वंगु धइगु स्यूसा जितः ला रक्षा याइ जि। न्हापा न्हापा व दुष्ट देवतां नं जितः खँ न्यंकाः जिं मखु मखु यानागु ला खः हे खत। आः थ्व दुष्ट देवतागु कपिलवस्तु नगरय् भगवान बिज्याःगु। भगवान लुम्बिनी वनं कपिलवस्तु नगरय् बिज्याःगु। कपिलवस्तु नगरय् अज्याःगु बिज्याःगु अवस्थाय् व भगवानया न्हापा सिद्धार्थ राजकुमार बालय् व खँ लुमंकाच्वंगु। ला सिद्धार्थ राजकुमार जुयाच्वंगु। भगवानयाम्ह किसि धकाः सियाः व देवदत्त गुलि जक बल्लाः। भगवानयाम्ह किसि धकाः धयाः सुं ज्वनाः छत्तु बस्वाना धाःगु, पत्न तयातःगु दु थन। हला? छत्तु धाःबलय् सित। अले व किसि सी, भद्रगिरि किसि सी व अन देशय् ला नवया उत्पात जुइ नि, शहरय् दथुइ लाक तइगु वं। ला शहरय् दथुइ लाक तइगु। अय् व किसित स्यानाः वं किसि दथुइ लाक तयेबलय् अन ला अकिं मनूत सित, अले सीसीपिं छुं नं जुल धाःसा नवया वइ, ध्वगिया वइ, अले व ध्वगिया वयाः सारा व्याप्तमान जुयाः उकिं रोग वइ धकाः। अथे रोग वइ धकाः व भगवानं व किसित हला गन छ्वये माल, वसपोलं तुति म्हालपति नं छ्वयाः 12 हाकः तक तापाक वांछ्वये ब्यु धाः। वइत वांछ्वये ब्यल, तर गजमुक्त धाःगु रोगं ला सुइत कल? देवदत्तयात कल। देवदत्तयात कयाः देवदत्त ला मूर्छा जुयावन, व ला सीन, हला। अय्‌म्हय्‌सित यन्त्र मन्त्र यानाः वइत रक्षा यात, वइत क्षमा बिल। थःगु किसि स्याःम्हय्‌सिनं वइत रक्षा यात धाः। जितः रक्षा मयाइ। हला। वइत ला रक्षा यात धाःसा, अय्‌म्हय्‌सित ला रक्षा यात धाःसा जितः रक्षा मयाइ धकाः वं लुमंकाच्वं। व थेंज्याःम्ह देवदत्तयात अय्‌म्हय्‌सित ला रक्षा यात, जितः रक्षा मयाइ। अले भगवान अज्याःगु दुष्कर चर्या यानाः खुरुत तपस्या यानाः बियात। अज्याःगु अवस्थाय् नं वं, हला, अज्याःगु अवस्थाय् नं वं गुलि जक दुःख बियाच्वं। अय्‌सां वइत रक्षा यात, जितः नं रक्षा याइ धकाः वं लुमंक। थ्व बेलस अधर्म थ्व देवदत्तं भातृद्रोह यात। अष्टमी उपासना यानाच्वंम्ह यशोधरा देवीयात हरण याये अनेक अनेक जतन यात। जतन यानाः नं हरण याये मफयाव ज्येष्ठ पिता सुधन राजाया वशय् यानाव थःम्हं राज्य अधिकार याव यशोधरा देवीयात दुःख बिल। शान्ति सास्ती यात। चितासं अग्नि दाह आदि मृत्यु यात। अकर्मसं यात। थ्व दुष्ट देवदत्तं अधिकनं अपराध यानाव थुगु थासं क्षान्ति मृत्यु यशोधरा देवीया सत्यवचनं रक्षा यानाव स्याये त्यंम्ह थ्व दुष्ट देवदत्त बचय् जुयाच्वन। थनंलि जिमि दसेंलि दयावंसेंलि सम्बोधि ज्ञान लानाव असंख्य असंख्य संघ सहित यानाव लुम्बिनी वनसं जात्रा यानाव बिज्याकम्ह भगवान श्री शाक्यमुनि पिता पुत्र नापलाक जुल। पिता शुद्धोदन राजा पुत्र श्री शाक्यमुनि भगवान निम्ह सुखं नापलानाव वःगुलि समयसं शुद्धोदन राजा प्रमुखनं न्यासल कुमारपनिसेनं वःम्ह श्री शाक्यमुनि भगवान संघपनि सहितनं निमन्त्रणा यानाव मतिं छम्ह छम्हसेनं छम्ह छम्हस्यां बिज्याकाव खिकिला पिण्डपात्र चीवर निवासन वस्त्र द्वलपा पुष्प धूप नैवेद्य छत्र ध्वज पताक चामल घण्ट बज्रादि आदि ज्वनाव क्षीर भोजन याकाव मान याक जुल। थनंलि देवरत्न निमन्त्रण याक संघसहित श्री शाक्यमुनि भगवान विधि थें पुजा यानाव पिण्डपात्रं क्षीरसं तयाव बिख पिण्डपात्रसं तयाव हनाव मतिं छगल छगल पिण्डपात्र बियाव भोजन याकाव थ्व बेलस सर्वज्ञ जुया बिज्याकम्ह श्री भगवानं भिक्षुपनिसेनं विष प्रमोचनी धारणी ब्वनाव निर्विष यानाव भोजन याक जुल। थनंलि थ्व विष देवदत्तयाक मूर्छा जुया वनाव देवदत्त भूमिसं ग्वलतुल। थथिंम्ह देवदत्तयात निर्विष यानाव रक्षा यानाव करुणा जुया बिज्याकम्ह अथिंम्ह भगवानं जितः रक्षा मयाइ ला धकं निश्चयनं जितः रक्षा याइ। हनं व वनसं बिज्याक बेलस संघसहितं श्री भगवानयात नाना उपचारणं पुजा याकम्ह थ्व पापिष्ठ देवदत्तं थ्व बेलस थ्वम्ह आशिष विषदाय भानं बिज्याकम्ह श्री भगवानया मुटुसं थ्व दुष्ट देवदत्तं कर्मफलं प्रशंसा याना बिज्याकम्ह श्री भगवानं थ्व थासनं थ्व दुष्ट किजायात रक्षा यानाव थथिंम्ह श्री भगवान जितः रक्षा मयाइ ला। बेनुल वनसं बिज्याक बेलस ल्वहंफातं चिल। श्री भगवानयात थ्व अहंकारी थ्वयात नं क्षमा यात। थथिंम्ह भगवान जि गुलि अपराध क्षमा याना बिव, गुलि छिं नं सत्कार कनाव बिल। थ्व पापिष्ठनं हा थ्व पापीया वशसं च्वनाव जि थथिंम्ह दुःख भोग यायेमाल। नमो रत्नत्रयाय। नमो रत्नत्रयाय नमस्कार। महाकारुणिकवन्तयात नमस्कार। क्षान्तिपारंगतयात नमस्कार। बिज्याकम्हयात नमस्कार। नाना प्रकारं प्रशंसा यानाव अजातशत्रु राजानं श्री भगवानत नमस्कार नमस्कार यानाव थ्व बेलस विप्रतिसार रोग स्वरूप अग्नि दालपाव कुष्ठ व्याधि पिदलपाव व्याधसं थाय् याये मफयाव भूमिसं ग्वल ग्वल तुलाव ख्वयाव त्रिरत्नया नाम बारम्बार कयाव नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय धकं यमकाव यमराजा अशोकं उपगुरु भिक्षुनं आज्ञा दय्काव थ्वम्ह अजातशत्रु राजा भूमिसं ग्वल ग्वल तुलाव ख्वयाव त्रिरत्नया नाम स्मरण यानाव पुण्यनं थ्व राजाया पाप क्षय मति क्षय जुल। थनंलि थ्वम्ह शाक्यसिंह भगवानं व्रत वेश धाये बिज्याकम्ह करुणा दृष्टिनं स्वयाव पापनं सन्दाह जूम्ह अजातशत्रु राजा शान्त जुयाव स्वयाव उद्धार याये मन जुयाव सकल सत्त्व कारुणिक विलोकत धाये नाम जुयाच्वनागुलिं समाधिनं बिज्याक जुल। समाधि याये धुनेवं राजा उद्धार यायेत श्री लोकेश्वर लुमंकाव बिज्यात। अथवा अजातशत्रु राजा जिं उद्धार याये मज्यू, श्री आर्यावलोकितेश्वरनं उद्धार याइ धकं थनंलि थ्वम्ह बोधिसत्त्वया राजा जुया बिज्याकम्ह श्री लोकेश्वरनं जुलसां श्री शाक्यमुनि भगवान चित्तसं सियाव भगवानया अग्रसं थ्यंक बिज्यानाव गथिनं लोकेश्वर धालसा अमिताभ बुद्ध शिरसं बिज्याकम्ह छखा ल्हातनं पलेस्वां ज्वनाव छखेनं वरदान बिसि बिज्याकं सहस्र अणुया तेजनं शीतल अरुण तेज दश दिशासं अरुण वर्ण बिज्याकं थथिनं लोकेश्वर बिज्याक स्वयाव श्री शाक्यमुनि भगवान समाधि त्वःता हतासं दनावन कुशल प्रवाह याना आदर वचन याना तोरान्तन लोकेश्वरयात ल्हातनं ज्वनाव आसन बिज्याकाव थ्व बेलस खुता प्रकारं पृथ्वी कम्प जुल। आकाशनं पृथ्वी पुष्पवृष्टि देवलोकनं ह्वला हयागुलिनं बडा हर्ष जुयाव बोधिसत्त्व महाकारुणिक त्रैधातुकेश्वर छलपोल कुशल जू मखु ला, गुलि छिनं लोकपनि उद्धार याना बिज्याकम्ह छलपोलया गुबलेसनं परिश्रम मजुव। साधु साधु धन्य धन्य भो लोकेश्वर छलपोलया दृष्ट प्रतिज्ञा धकं छलपोलपनिसेनं अतीत अभ्यागत प्रत्युत्पन्न बोधिसत्त्वपनि तथागतपनि बिल। असंख्य तथागतपनि जुयाव निर्वाण पदनं छाय्नं धालसा व तथागतपनिसेनं बोधि ज्ञान लानाव ग्वबलय् तक निर्वाण मजुल, वबलय् तक उद्धार याइ व ग्वम्ह छलपोलसेनं जा ग्वल दो। अण्डजावा धाये खेँनं जन्म जूपिं, श्वेतजावा धाये चर्चिनं जन्म जूपिं, हनं जरायुजावा धाये पिण्डनं जन्म जूपिं, अपुपादुका धाये पलेस्वां आदिनं स्वानं सिमानं बूपिं दतले ग्वलतो दैत्य देव दैत्य मनुष्य भूत प्रेत पिरेक पशु इत्यादि जन्म जुल। वबलय् तक उद्धार याइ धकं छलपोलया नाम अवलोकितेश्वर जुल धकं म्हिगः प्राप्ति च्वना बेलस जिं छलपोलसेनं रक्षा याक असंख्य असंख्य जन्मसं छलपोल महाकारुणिक जुया बिज्याक बोधिसत्त्वया राजा जुया बिज्याकम्ह हनं छलपोलयाके स्वतर्का न्यनाव झीसं सद्गुरु अमिताभ तथागत सुखावती भुवनसं बिज्याकम्ह सुख जू मखु ला। थुति श्री शाक्यसिंह भगवान आज्ञा न्यनाव श्री श्री लोकेश्वर आज्ञा दय्काः सहस्रपट्ट धाये। कंवलसं श्री भगवानयात छाया असंख्य किरण परित जुइ बिज्याकाव जगतमण्डल उद्धार याकम्ह श्री सद्गुरु अमिताभ थ्व वसपोल बिज्यान बियाहःगु श्री शाक्यसिंह भगवानयात जि भाखान कुशल वार्ता बिचाल याना तकं जितः आज्ञा दय्काव न्यना धयाव थ्वम्ह श्री शाक्यसिंह भगवान महाबुद्ध महाकारुणिक खः धाः। छानं धालसा थ्व पञ्चकासायिक दशा कौशलिक व्याप्त जुव कलिकालया समयसं दुर्दान्त लोक उद्धार याकम्ह प्रशंसा यानाव छलपोल हताश निर्वाण जुइमा तकं थ्वति प्रतिज्ञा यानाव आज्ञा दय्कल। अमिताभ भगवान आनन्द बिज्याक जुल। थुका तकं श्री शाक्यमुनि भगवानयात आज्ञा दय्काव फेर लोकेश्वरं आज्ञा दय्कल, हे शाक्यमुनि भगवान, सर्वे जुया बिज्याकम्ह छलपोलसेनं जितः स्मरण यानाव बिज्यात, छाय्नं जितः स्वयाये माल धकं लोकेश्वरं आज्ञा दय्क न्यनाव श्री भगवान आज्ञा दय्काव हे लोकेश्वर छलपोल सर्वे जुया बिज्याक बोधिसत्व राजा जुया बिज्याकम्ह छलपोलसेनं मुस्याव छु दु समस्त सियाव बिज्याकम्ह सर्वज्ञया गुलि ज्ञानया खानि जुया बिज्याकम्ह अध्ययन जिं बिन्ति याये। छलपोलया बैरीया जुयाच्वंम्ह थ्व अजातशत्रु राजा दुष्ट मित्रया प्रसंग द प्रसन्न जुया पञ्चपातकी सर्वनिधत्व जुयाव संघया सत्कार यायेगुलिं पना बिल। थःम्हं निन्दायात आव थ्व राजा कुष्ठनं व्याप्तमान जुया व्याधिं कयाव बडा पीडा जुयाव दुःख जुल। थथिंम्ह दुःख जुयाव पश्चाताप जुयाव आव त्रिरत्न नाम कयाव थ्वते छलपोलसेनं करुणा दृष्टिनं स्वयाव अपराध दक्वं क्षमा यानाव अजातशत्रु राजा उद्धार या धकं यात। व अजातशत्रु राजां छु मतिइ तयाच्वन धाःसा भगवान बुद्ध गु लुम्बिनी बिज्यानाः कपिलवस्तु नगरय् पिता शुद्धोदन राजा पुत्र भगवान नापलानाः गुलि खँ ल्हानाः न्ह्यइपुसे च्वंक अन निम्हय्सिया अय् खँ ल्हानाः अय् यानाच्वंगु अवस्थाय् वसपोल भगवानयात थःगु कपिलवस्तु नगरय् दरबारय् दुने ब्वनेका का बिज्याहुँ, आः जिं नं पिण्डपात्र दान यायेमाल हला, काय् धकाः गु यानाच्वनी हला, काय्‌यात भगवान धाःसा आः ला जि ला बुद्ध जुइधुंकल, जि मेमे जुइधुंकल, जि ज्ञान प्राप्त याना वये धुन धकाः व धाःसेंलि अले कासा अय्‌सा बिज्याहुँ धकाः भगवानयात थःगु दरबारय् दुने ब्वनेका हला, भगवानं ला भिक्षाटन याना बिज्याइ हला, अय्‌सा आः जिगु छेँय् भिक्षाटन याना, मेथाय् भिक्षाटन याना बिज्याये म्वाःल। छाय्‌धाःसा थ्वयाम्ह पिता दुसेंलि धन्दा काये माल, जिं भोजन याके धकाः भोजन याकू भगवानयात। अले भगवानया शिष्यपिं सर्वसंघ सहित नं भोजन याके धकाः अले भोजन याकाच्वंगु अवस्थाय् व दुष्ट देवदत्तं नं विष तयाः नकू हला। अले विष तयाः नकू अवस्थाय् व भगवानं सीकाः ए थ्व ला विष तयाः नकल, आः थ्व विषयात मदय्‌काः छ्वये माल धकाः अय् वासः तयाः व विष मदय्‌काः सर्वसंघयात नकल। तर दुष्ट देवदत्त थःत नं विष लगे जुल धाः हला। वयात नं विष लगे जुल, आः विषं लगे जुल धाःसा सी हे सी जुइ हला। अय् सीत्यंगु अवस्थाय् वयात माया वनाः थुइत ला स्याये मत्यः, थुइत छाय् स्याये धकाः धयाः वया किजा हे जुयाच्वंम्ह खः, वयात रक्षा यात। थःत अथे याःम्हय्‌सित ला रक्षा याः धाःसा ला जितः रक्षा मयाइ, जितः नं रक्षा याइ। अकिं जिं नं भगवान स्मरण याये धकाः धयाः वं स्मरण यानाच्वं, नमो रत्नत्रयाय, हला। नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय, नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय, नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय धकाः व भगवानयात स्मरण यानाः भगवानया नां जब गुलि वं काल, हला, नमो रत्नत्रयाय, गुलि गुलि भगवानया नां काल, उलि उलि वया पाप मति क्षय जुयावन। हला, पाप मति मदयावन उइके। अले उइके पाप मति जब मदयावन तन, अले व ला भगवानं स्वयाच्वंगु दु रा। व भगवानं स्वयाच्वंगु दु, आः वया पाप मति दक्व क्षय जुयावन कि उइत, आः उइत रक्षा याये ला माल, यक्व नां कयाच्वन जितः, हला, भगवानयात नां कयाच्वन। उकिं आः वयात रक्षा यायेत ला, आः वयात रक्षा याये ज्यू ला कि मज्यू ले सा? वयात रक्षा याःसा छु जुइ ले धकाः भगवानं स्वयाः वयात अजातशत्रु राजायात रक्षा याये धकाः स्वःबलय् वयात रक्षा याये मज्यू। अपाय् स्वयाः थ्व मभिं। आः थुइत रक्षा याये माल प्रष्ट यानाः, मला, साक्षात क्यनाः। अथे मयाकं जुइ मखु। अथे साक्षात क्यंम्ह सु ला लोकेश्वर। अवलोकितेश्वरं हे रक्षा याइत, ला, करुणामयनं रक्षा याइत। अकिं करुणामययात स्मरण याये माल धकाः भगवानं छु करुणामययात स्मरण याः, अय् अवस्थाय् करुणामय अन हाजिर जुल धाः भगवानका। भगवानया करुणामय हाजिर जुइ व अन वयाः का फ्यतुना बिज्याहुँ धकाः करुणामयत फ्यतुकल। करुणामयत फ्यतुकाः कासा झी गुरु अमिताभ आनन्द जू मखु ला धकाः, आनन्द जू धकाः न्यन। करुणामय व भगवान निम्ह खँ ल्हानाच्वंगु क्यंगु खः। करुणामय व भगवान निम्ह खँ ल्हानाच्वंगु आः गुलि जिमिसं भगवानपिं नापलानाः खँ ल्हानाच्वंगु झीत क्यंगु, झीत नं गुलि आनन्द मखु ला। भगवानपिं निम्ह खँ ल्हानाच्वंगु, भगवान छपिं आनन्द जूगु मखु ला धकाः न्यन भगवानपिन्त। अले आनन्द जू धकाः। अले वइत करुणामयत धाइच्वंगु, भगवानं करुणामयत धाइच्वंगु, श्वेत जावा, अन्ध जावा, जरायु जावा, संशयित जावा, रूपी नवा, अरूपी नवा धकाः धया व भगवानं धाइच्वंगु। छु धाःबलय् व भगवान ला करुणामय ला छपिनिगु नां ला सियास्यू। संसारय् गुलि नं दइच्वंपिं मनूत गुलि नं दु, इपिं फुक्कसितं निर्वाण पद मछ्वतले जि निर्वाणय् वने मखुनि। बोधिसत्व हे जुयाः सारा संसारय् च्वंपिं प्राणी दक्वसित जिं उद्धार याये धकाः प्रतिज्ञा याना बिज्याः। अकिं छपिनि फुर्सद मरु धाः। वसपोल भगवान करुणामय सुचिन बोधिसत्वया राजा जुया बिज्याःम्ह धाः, बोधिसत्वया मुख्यमन्त्री जुया बिज्याःम्ह धाः। अले अकिं व निर्वाण पद मुकासे बोधिसत्व जुयाः सासिनं बोधिसत्वपिसं झीत यंकीगु का। झीत बुद्ध मार्गय् यंकीम्ह सु धाइबलय् बोधिसत्वपिं का। बोधिसत्वपिन्सं अकिं बोधिसत्वपिनिगु मूर्तित चिबा चिबालय् क्वय् क्वय् तयातःगु खनी का। क्वय् क्वय् तयातःगुलय् ल्हाः थ्यंक तया, ल्हाः थ्यंक तया निर्वाण वनेगु लँ गन ले धाःसा थन थ्व का लँ। मला आर्य अष्टाङ्गिक मार्ग वनेगु लँ गन ले धाःसा थ्व का आर्य अष्टाङ्गिक मार्ग वनेगु लँ थ्व। थनं वनेगु का धकाः लँ क्यनी का वसपोलपिन्सं। वनेगु ज्या ला झीगु खः नि। आर्य अष्टाङ्गिकय् वनेगु लँ झीगु खः। फुक्कं झीगु हे ल्हातय् नि। अय् ज्या याःगु झीसं हे खः। इपिं व करुणामयनं सिधय्। करुणामयनं व गुलि नं जन्म जूपिं, चःतिं जन्म जूपिं, हला, सिमाय् स्वांमाय् जन्म जूपिं, छेँनं जन्म जूपिं, हला, जन्म जूपिं गुलि नं दु प्राणीपिं खनाच्वंगु, हला। धाः, अले छेँनं जन्म जूपिं झंगःपंक्षी जुल, घस्रे जुयाजुइपिं जुल, हला, घस्रे जुयाजुइपिं नं छेँनं जन्म जुइ, हला। अले चःति वयाः चःतिं हे जन्म जुइ धाः, व लखं जक जन्म जुइपिं, लखं सु जन्म जुइ, की पतंग आदि, अय् लखं जन्म जुइ, हला। अय् सद्गति धाइ का। अय् सद्गति गुलि नं दइच्वंपिं अय्‌पिं सारासित वसपोलं उद्धार यानाः अथे बिज्यानाच्वंगु। अकिं छपिन्त करुणामय लोकेश्वर धाः, लोकयात उद्धार यानाः बिज्यानाच्वंम्ह। आः छपिसं व अजातशत्रु राजा, वइत नं उद्धार यायेगु समय वल। छपिसं उद्धार यायेमाल वइत, अजातशत्रुयात उद्धार यायेमाल धकाः धयाः वसपोलं धाइबलय्, अले ज्यू का, जिं वइत उद्धार याये। हला। व अजातशत्रुयात साक्षात मक्यंकं ला उद्धार याये फइ मखु। मला भगवानं हे उद्धार याना मज्यू, साक्षात क्यनाः व करुणामयनं हे उद्धार यायेमाः मला त, अले तिनि उद्धार जुइक व धकाः धयाः आः वइत क्षमा यानाः छपिसं उद्धार याना बिज्याहुँ धायेवं उद्धार यायेत तयार जुयावंगु। श्री भगवानं आज्ञा दय्‌कूगु न्यनाः तथास्तु धकं प्रतिज्ञा यानाः अजातशत्रु राजा उद्धार याये धकं हतासनं श्री लोकनाथ राजगृह नगरसं बिज्यात। हे महाराज अशोक धकं उपरगुइसनं आज्ञा दय्‌काः बोधिसत्व धयापनिसेनं मेवता कारणसं हतास मचाः प्राणी उद्धार याये नरकसं हतासायाः उद्धार याये धकं हतासायाः श्री शाक्यमुनि भगवान संवाद यानाः गुलि त्वःताः तत्कालं बिज्यात। थनंलि राजगृह नगरसं राजकुलसं च्वसं आकाशनं निम्ह सूर्यमण्डलसं थ्यनाच्वनाः तापनं दुःख दाह जुयाच्वंपनिस्तनं शीतलगु अरुणया किरण जुयाः समो जुयाः मननं वचनं शरीरनं सुखनं बियाः श्री आर्यावलोकितेश्वरनं मनसानं चिन्तन यानाः ओहो आश्चर्य धकं थ्व अजातशत्रु राजा महामूर्ख महादुष्ट, दुष्टया उपदेशनं रत्नत्रयाय धकं हालाच्वन। पापनं विष गोमय जुयाच्वन धकं गुलिनं पापनं प्रतापनिष्ठ दुर्भिक्ष आदिवं अनेक दुःख पीडल जुइकाः अन्तकालसं नरकगामी जुयाः च्वंम्ह थःम्हं इहलोकसं अनेक दुःख भोग यानाः नरक पातलि जुयाः सर्वथा थ्व राजा बुझे यानाः जिं नं पुण्यसं योजन पाव बी धकं बिना राजा बुझे मजुइकनं प्रजा बुझे जुइ मखु। हनं थ्व राजा शान्त यानाः नं शान्त मजुवःम्ह महाक्रूर दुष्ट मन्त्रीया बससं च्वनाम्ह केवल सद्धर्मया खँ जक न्यनाव जिगु लिं खँ प्रतीत जुइमाः मखु ला? छाय्‌नं धालसा ग्वम्ह श्री शाक्यमुनि 180 कोटि सैन्य परिवार थ्वम्ह काञ्चनापुरया राजा नमुचि महाराजा शान्त यानाव थव बिन्ति यानाव थथिंम्ह शाक्यमुनिनं थ्व राजा शान्त याये मफुत। थ्वया थासं उपाय पारमिता बडा प्रयोजन याये माल धकं महादुष्ट जुयाव च्वनाम्ह थ्व राजा पथ्य याना क्यनेसा जक प्रमाण याइव मानय् जुइ धकं न्हापां तुं जूगुलिं जूगुलिं न्हापां खनानं मखनानं उलि न्हापां मन्यनागु न्यनागुलिं जुयाव प्रतीत जुयाव एवसत्वपनि ग्वगुलिं रूप चित्त सन्ना च्वनाम्ह जि रूप धारण याकम्ह जि धकं आव विलम्ब यानानं मजिल व्यर्थ धकं थुति मनसं भालभाल श्री अवलोकितेश्वर आकाशं क्वहां बिज्यानाव क्षण मात्रं झिंच्याता कुष्ठनं कयाव कुष्ठ रोगपन धारण याकम्ह जुल। सु ग्वम्ह सु दैव च्वन जनपनिसेनं देश दिशानं अरुण थाय् ह्याउँया च्वन स्वयाव आश्चर्य चायाव हर्ष चिन्तन यानाव आकाशनं क्वहां वयाम्ह पुरुष स्वयाव गुलि छिनं जनपनि वया थासनं स्वत। अष्टादशनं कुष्ठ रूप जूवम्ह रोगी स्वयाव थ्व सु धकं थ्वम्ह झिझिसं राजा अजातशत्रु थें कुष्ठ रोगी पुरुष गन थन वल धकं गन झिझिसं क्षण मात्र सुय शुभ जुइव सुख जुइ धकं ग्वम्ह राजा पञ्चमहापापी जुया स्वयाव कुष्ठ व्याधिं कवम्ह ग्वम्ह पुरुष थथे जुइ धकं छम्हया दोषनं झिझिसं थथिंनं अशुभ जुल। आव निम्हया दोषनं गुलि अशुभ जुइ व झिझि देश धकं थथे धायाव हालाव फुफुत्कार यानाव थन वनाबल वनेत धकं गनाव थव छेँनं दुहां वन। थ्व बेलस त्रिरत्नया नाम स्मरण यानाव गुलिनं पुण्यया तेजनं वम्ह अजातशत्रु राजाया चित्त प्रजापनि उपरसं मैत्री भाव जुल। थनंलि राजानं दारक जन छम्ह सःता आज्ञा दे, हे दारक हुँ धकं झिझि देशसं स्वल हुने धकं प्रजालोकपनिनं छुं नं यानाच्वन, छु छु खँ ल्हानाच्वन, गुलि सुं सुखपिं दु, गुलि दुःखीपिं दु, स्वस्थ नं धकं अस्वस्थपिं गुलि दु, स्वस्थपिं गुलि दु, पापसं च्वंपिं गुलि दु, पुण्यसं चले याःपिं गुलि दु, स्व धकं राजानं आज्ञा दय्‌कू न्यनाव थ्व दारक जन राजकुलं पिहां वन। राजगृह नगरया शहरसं ग्वगुलिसं ध्वाखा ध्वाखासं मार्ग मार्गसं सर्वत्र स्वयाव वयाव न्यनाव लिहां वल। फेर लिहां वयागु बेलस राजकुलया दरवाजा न्ह्यःनेसं समीपसं रोगी पुरुष छम्ह खन। गथिंम्ह थ्व रोगी धालसा कुष्ठरोग व्याधिनं शरीर व्याप्तमान जुयाव सुसु झसकाल तयाव घाल ध्वगिनाव हि वयाव दुर्गन्ध नवयाच्वन तुताम ज्वनाव बलन पलाः छिनाव न्हसपलात च्यापलाख छिव तुनं अधीर जुयाव न्याये मफयाव भूमिसं गोल गोल तुलाव हनं बुलुं बुलुं दनाव हि कंकुगुलिनं तुतामनं धयाव, हे महाराज, हे महाराज, जितः उद्धार या धकं हालाव ख्वयाव च्वन। हनं पति झलन भुजिनं भुनाव च्वन। शीतल कम्प जुयाव थरथरायमान च्वन। थथिंम्ह कुष्ठरोगी पुरुष खनाव थ्व राजा पुरुष दारकनं करुणा चायाव छ सु गनं वया धकं छाय्‌नं वया धकं न्यन। थ्व बेलस थ्व रागिया धायाम्ह थ्व, हे महापुरुष, जि परदेशी बडा पापी धकं महाराजया दर्शन याये धकं वया बडा आशानं थःम्हं मफु मफु वया। साधु साधु, हे महाराज पुरुष दारक, हे पासा, राजाया दर्शन बियाव जितः उद्धार या धकं रोगीनं बिन्ति याकगु न्यनाव बुलुं बुलुं वयाव जिं राजाया दर्शन यानाबी वा, वा धकं जिं राजपुरुष खः धकं छ हताश चाये मते धकं धायाव आशा भलसा बियाव थ्व राजपुरुष राजाया थासय् वनाव बिन्ति यात, भो महाराज, न्यसि बिज्याहुने, झिझि देशया समाचार राज्यसं उपद्रव जुयाव च्वंगुलिनं रोगीपनि वृद्धपनिसेनं दुष्ट देवता उपदेशनं न्यनाव झिझिसं बडा दुःखी जुइपिं जक जुल। हालाव च्वन। गुलिसिनं वात रोगी, पित्त रोगी, गुलिनं वास्त रोगी, श्लेष्म रोगी, गुलि सन्निपात रोगी, मातृबन्ध, पितृबन्ध, अरथबन्ध, तडाग, दुष्टोत्पाद, संघ सत्कार निवारण थथिंगु पापीपनि झीसं थथिंगु दुःख जुल धकं महाराजनं छलपोलत निर्दय यानाच्वन। गुलिसिनं लोकपनिनं पित्काव प्यासागुलिनं पोचिनाव गुलिसि उन्मत्त जुयाव थिथि कलह यानाव दायाव च्वंगुलिनं गुबलेसं महाकरुणावन्त जुयाव झीसं रक्षा याये फे धकं थथिंगु दुःखी लोकपनि मात्र खना, सुखी लोकपनि छम्ह नं मखना धकं न्यनेमाः। पालका हानं न्यसि बिज्याहुँ धकं, भो महाराज, स्व स्व छता खँ न्यनाव बिज्याहुँ, जिं बिन्ति यासे बिज्याहुने। बडना काया करुणा चायापुम्ह परदेशी छम्ह राजद्वारसं समीपसं 18का रोगीम्ह, भो महाराज, जितः उद्धार या, जितः उद्धार या धकं बुलुं बुलुं हालाव च्वन। 18का कुष्ठरोगं कःम्ह हि गुलिनं तुतामं ज्वनाव च्वन, घालसं भुजिनं भुनाव च्वन, गुलिनं म्ह थथाय् मान ग्यानाव थथि नःम्ह जि खनाव कृताञ्जलि जुयाव बिन्ति यात, हे साधु कल्याण मित्र, दूरदेशं वया जि परदेशी महा दुःखी जि, जितः महाराजया दर्शन लाकाव ब्यु धकाः अनाथ जि धकं हाला च्वंम्ह थ्वयात राजाया दर्शन लाका बी, जि राजपुरुष खः धकं थुति जिं आशा भरोसा बिया वया। तत्कालं वया जिं छलपोलयाके बिन्ति यात। वम्ह व थिंन्याम्ह करुणा चायापुम्ह मेम्ह सुं नं मदु। व थिंन्याम्ह ब्रह्म रोगं दग्ध जूवम्ह सुं नं मेव मदु। वम्ह परदेशी छलपोल थें छलपोल सियानं स्वसे बिज्याहुने। छलपोलं अधिक रोगी धकं देवतापनि माम अबुया नाम स्मरण याये त्वःताव राजाया नाम जक कयाव च्वन। थ्व थासं छुं कारण दइ थें धकं वम्ह रोगीया राजा अतीत जुइ फु। विलम्ब याये मते, तत्कालं दर्शन बियाव उद्धार या। हे नरदेव, थनंलि निश्चयनं चाकरनं बिन्ति याः न्यनाव थ्वम्ह राजानं थ्व रोगीयात हतासनं स्वल वने इच्छा जुयाव पालि चुयाव अशक्त जुयाव दारकनं न्ह्यःने आज्ञा दय्कल, हे दारक, छं नं वयात धीरज याकाव समाधान यासें जि थासं तत्कालं ब्वना हकि। थ्व ते राजाया आज्ञा न्यनाव थ्व दारकनं थ्व परदेशीयात हयाव चैत्यया गलसं फ्यतुकल। अजातशत्रु राजा झ्यालसं च्वनाव स्वत। थनंलि थव समान च्वंम्ह परदेशी रोगीयात स्वयाव राजानं आश्चर्य चाल। राजाया दर्शन यानाव कृताञ्जलि यानाव थ्व परदेशीनं प्रार्थना यात, बिन्ति यात, हे नरदेव, हे महाराज, छलपोलया जय जय जुइमा। हे महिपाल, हे नरपाल, सुखपाल, सुरताल, छलपोलयात नमस्कार। जितः उद्धार यानाव महापापनं भ्रष्ट जुयाच्वनाम्ह जि 18 तँ कुष्ठनं कयाव पिदलपाव जुयाच्वनाम्ह जि। थनंलि थ्व रोगीया बिन्ति न्यनाव अजातशत्रु राजानं आज्ञा दय्कल, हे महापुरुष, छेँसं जुइ गनं नं झाया थथिंनं अशक्त गथिंनं गथिंनगु 18नं कुतिनं पिदलपाव जुल। छु कारण यानाव या थन झाया धकं छु फ्वने त्यना फ्वँ धकं थ्व राजानं न्यनाव थ्व परदेशीनं बिन्ति यात, हे नरदेव, न्यसि बिज्याहुने। सम्पूर्ण देवताया अवतार जुया बिज्याकम्ह जि पापी, जिं पाप देशना याये न्यसि बिज्याहुने। जि नं जनपद निवासी, जि विधि धायाम्ह धकं जि बालक जन्म जुया जि मांम्ह पञ्चतत्व जुयाव नं छम्ह धर्मात्म दुर्मानं दुर्तंका माथय् यानातल, बालक तले लहिनाव तल। जि युवा अवस्था जुसेंलि जिं दुष्ट भार्याया खँ न्यनाव मांम्हयात अतिकनं दुःख बिया दुर्मायात बन्धनागारसं कुनाव तया। अथिंम्ह मातृबन्ध धाया पाप देशना वगुलि पापनं नाश जुइमा, वगुलि पाप नाश याना बिव। हे नरदेव, हनं पुनर्वार दुष्ट मित्रया संगत यानाव जि पापी वृद्ध जुयाच्वनाम्ह थ्व पितृबन्ध दक्वनं हरण यानाव कयाव बन्धन तयाव थ्वतिन्याम्ह अपराध न्यसि बिज्याहुन पितृबन्ध धाये। थनंलि हनं पितृबन्ध पाप देशना याये थुगुलि पापनं नाश याना बिव, वगुलि पाप नाश बीमाल। हे नरदेव, हनं दुष्ट जुयाच्वंपिं निरन भिक्षुक आदि जाचक अभ्यागतपनि अन्न छगोल नापं दान मयाक पुजा याना यागुलिनं थ्व पना बिया थ्वगुलि पाप देशना याये वगुलिनं अन्त्य जुयाव च्वनागुलिनं पाप नाश याना माल। हे नृपति, सद्धर्म निदान याना असद्धर्मसं तयाव थ्व आत्मा कारण परयात आत्मकथा थ्वगुलि पाप अन्त्यनं जुयाव च्वनागुलिनं नाश याना बिज्याये माल। हे नृपति, तथागत दुष्ट पार याना बिहारसं हि खंका बिया थुगुलि पाप नाशन याये माल। हे नृप, थ्वते पञ्चपातक कयाव कथं जि शरीर 18नं कुष्ठरोग उत्पत्ति जुल। गथे गथे थ्व पाप बढे जुल, अथे अथे थ्व शरीर रोग बढे जुल। क्वचि बाय प्रमाणं जि शरीर नकाव कलात प्रभृति परिवारं त्वःतावन। जिं दान याना न्वाना पिना पितिनाव छ्वया वैद्यपनिसेनं अनेक औषधि यानानं मजियाव जत्न यानानं छुं लगे मजुल। व बेलस परिवारजन त्वःतावन। एकान्तनं जुयाव जि उन्मत्त थें जुयाव रोग अशक्त जुयाव भूमिसं गोल गोल तुलाव भ्रमण जुयाव थ्व बेलस गोलसिं भूमि थ्यनाव उपासक गुरु छम्हसिनं जि भाग्य नापलानाव थ्वं उपासक गुरुनं जितः उपदेश बिल। हे नरदेव धाये, महाराजया वसपोलया दर्शन याहुँ, छं नं पाप मुक्त जुइ। छाय्‌नं धालसा इष्टजनपनिसेया देवता स्वामी, शिष्यपनि देवता गुरु, गुरुपनि देवता ज्ञान, मनुष्यपनि देवता राजा धकं नीतिसं ल्हासे तयादु। थ्वतेया कारण छं नं राजा दर्शन या धकं उपासक गुरुनं आज्ञा दय्‌काव शीलसं तयाव जि थन वया, हे महाराज, जितः उद्धार या धकं थुति धायाव राजानं स्वयाव च्वन। थ्व बेलस तत्कालं थ्व परदेशीया रोग 18 कुष्ठ अन्तर्ध्यान जुयाव नाश जुयाव सुन्दर रूप जुयाव अति वासनायुक्त शरीर जुयावल। आः व गुम्ह अजातशत्रु पापी जुयाः वयात रोग जुयाच्वन, हला। व त्रिरत्नया यक्व नां कयाच्वन, करुणामय भगवानपिनिगु नां कयाच्वन, हला। अय् नाकय् च्वंगु न्यनाः वया पाप मुक्त जुयावन, वया मति क्षय जुयावन, पाप मति क्षय जुयावन ला। अय् जुयाच्वंगु अवस्था जूगुलिं भगवानं वइत स्वयाः आःयात उद्धार यायेत करुणामय मदय्कं मगाः धयाः करुणामयत धासेंलि करुणामयनं उद्धार यायेत स्वल। आः थुइत ला साक्षात मक्यंकं जी मखु मखु धकाः करुणामय आकाशय् नं थाहां वनाः वइत रक्षा याः हथाय् चाः। हथाय् चाः धाःगु छु, बोधिसत्वपिं हथाय् चाइ छु धाःबलय् अय्‌पिं दुःख दरिद्र जुयाच्वंपिन्त याक्व हथाय् चाइगु का। अले अय् हथाय् चायाः ब्वाँय् वनाः उद्धार याये धकाः स्वःगु अवस्थाय् भगवान बुद्ध थेंज्याम्हसियां ला उद्धार याये थाकुम्ह, जिं थथें वनाः उद्धार यानाः ला जी मखु, थुइत ला साक्षात मक्यंकं जी मखुत। आः थुइत साक्षात क्यनेगु लागि जिं नं क्वहां वनाः व थें रोगी जुयाः, वइस्यां नं अझ रोगी जुयाः क्यनाः अले उइत नुगलय् दुने खः, थ्व पाप यानागु जिं खः, अकिं जितः रोगं काःगु खः धइगु उइत भावना उइत वंके माल। हला, अकिं जिं नं आः रोग उइत साक्षात यानाः क्यने धकाः अले अय् रोगीयागु रूप धारण याना बिज्याःगु। करुणामयनं अनेक अनेक रूप धारण याइ। हला, गुलि जक रूप धारण याइ ला, बुरा बुरी जुयाः, हला, भमःयागु रूप जुयाः, मतयागु रूप जुयाः, सलयागु रूप जुयाः अनेक अनेकपिं मनूतय्त उद्धार याइ। मेघ रूप धारण याइगु, हला, करुणामय बाखनय् यक्व हे दु। करुणामयपिं अय् अनेक रूप धारण यानाः छु यानाः व मनूयात उद्धार याये फइ, छु याःसा उद्धार याये फइ, छु याःसा खँ न्यनी थुमिसं धकाः खँ न्यंकेत स्वयाः नं खँ मन्यंपिन्त, नये त्वने मदयाच्वंपिन्त पहिला नये त्वनेगु निं बिल, हला, नये त्वने बिल। अले नये त्वने बी धुंकाः अले प्वाः जुल। का सा, आः चाहिँ नि खँ न्यंसा जिं खँ न्यने का। अले तिनि भगवानया धर्मया खँ न्यंकल, अले तिनि न्यन का मनूत, मला। नये पित्याःसां नं खँ न्यनी मखु। नये पित्याःसां नं खँ न्यनी। अकिं बरु होश तये माः झीसं नं, मला। नये ला पित्यां थें। अय् मेघ रूप जुयाः लः त्वने पियाः साःपिन्त, प्रेत लोकपिन्त उद्धार याः, लः धार लः हाय्काः, मला। शरीर सम्पूर्ण सर्वाङ्ग शरीरं लः हाय्काः अय् प्रेत लः पर्वत थें प्वाः, मला, शुचिमुख, अय्‌पिन्त नं अय् उद्धार याः, करुणामयनं अथे उद्धार, अय् उइत नं अथे साक्षात यानाः उद्धार यायेमाः धकाः धयाः अय् रोगीया रूप धारण याः। अले रूप धारण यानाः अन अय्‌क वंसें ला वा का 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 छम्ह राजा छम्हय्‌सिगु व अय् कुष्ठ रोगं थ्यूबलय् झीगु देशय् थ्व नक्सां रोग दु धाःसा निम्ह वःबलय् निम्ह नं ग्वःमति, स्वम्ह, स्वम्ह, प्यम्ह, च्याम्ह, 10म्ह जुयाः वइ। मला, रोगीपिं बढे जुयाः वइ का फसा धकाः सुनां हे स्वये मछाः, खापा चिना चिना जुल ला। अले व करुणामय ला अय् रूप धारण यानाः दरबारय् दुने वन। राजाया नं छु मतिइ वन, आः जिं ला जिगु देशय् स्वये मस्वया, आः ला स्वये माल नि। जिगु देशय् रोगीपिं, दुःखीपिं, नये मखंपिं सुं दु ला, भिंपिं सु दु ला, ज्ञानीपिं सुं दु ला, धर्म याःपिं सुं दु ला, हला, पापी याःपिं सुं दु ला, छकः स्वयेबा हुँ धकाः सःताः स्वक छ्वःबलय् अय् भिंगु मतिइ वल का वया, हला, जुजुया नं। अले भिजुं नं भिंगु मतिइ वयाः स्वक छ्वःबलय् अन देशय् ला ल्वानाच्वनीपिं, नये मखं क्वहां वःपिं, मखु ला, भ्वाथः लं फीपिं, बांलाक लं फितःपिं धइगु बांलाक मखं धाःगु, गंसि गंसिपिं जक खं धाःगु। व अय्‌पिं व स्वयाः व ल्याहां वयाः अन उइत नापलाः। अले व दारक उइत नापलाः, हला, व ज्याइम्ह, व नापलानाः, ओहो, गबलय् च्वं रोगीम्ह दगलमान, हे महाराज, नापलाः, महाराज दर्शन ब्यु, दर्शन ब्यु हालाच्वंगु न्यना। अले उया चित्त, उया नुगलय् महाराज स्वयां हे तसकं हे दुःखी, महाराज स्वयां हे महादग्ध मारग यानाच्वंम्ह। अले 18 दँ अवस्था जसं नं खइच्वं। जिं नापलाके बी, जिं नापलाके बी छन्त। महाराज, जि महाराजयाथाय् सेवा यानाच्वनाम्ह जि खः वा धकाः धयाः। अले वं वनाः महाराजयात खँ कं। महाराज खंबलय् ला महाराजयात छपिन्सं थ्वयाम्ह छम्ह मनू नापलात हला, सारा देशय् स्वये वया, फुक्कं भ्वाथः लंपिं, गंसिपिं सारा जि स्वये वया नं। अझ झी देशय् थन दुने दरबारय् दुने दुहां वइबलय् 18 दँ अवस्था जसं नं खः। छपिं सियां, छपिं रोग धयां, छपिं सियां हे रोगं अप्वः कइच्वंम्ह छम्ह महाराजया दर्शन याये धकाः वल, वल सीन महाराजया दर्शन मयासें। इं जिं दर्शन लाके बी वा वा धकाः धयाबीबलय्, जिं नापलाक हये ला, जिं नापलाक हये ला धकाः धायेबलय्, हजुर, हजुर, बनाइ। मला उइत थःगु रोग तनावं। थःत रोग जुयाच्वंगु ला ल्वःमन उइत। मला मेम्ह रोगम्ह उइत अय् धाःगुलिं यानाः उया, ए, उइत अय् नक्सां रोग जू खनीसा, जि सियां, झीसं नं अय् सीके माल ला। धिबा दुम्ह धनीम्ह, व धनी, जि नं धनी जुइ माल धकाः अय् भावना सः, थः सियां क्वय् मस्वये माल। ए, थ्व जि ला थौं आनन्द सुख, इमि ला तसकं दुःख नि। अले जिं फु चिज ला इमित याये माल नि। अयो थःसियां क्वय्‌पिन्त स्वये माल। अयो भावना झीसं जागृत याये माल। भिंगु भावना जागृत याये। अले महाराज अयो भावना जागृत जूलिं व महाराजया दुने दुहां वल। वं ब्वनाल, ब्वनाया वइत क्वय् फय्‌कल। महाराज झ्यालय् च्वना स्वल। ए, छ छु याः वयागु धाल, वइ ला व गय् रोगं कःगु बाबा, स्व स्व। आ, वइत गुलि जक दुःख जुल जुइ, वइत गय् जक जुल जुइ बा, छं छु छु याना वइ ले? छय् बाचा रोगं जुइक छाय् छुं जुल, छं दर्शन, देवतापिं, भगवानपिं नाप मलासे छं जितः नापलाये धकाः वल, कारण छु का ता? धाःबलय् अले वं कन। आ, भक्तिपिनि मुख्य मला देवता हे जुल, हला। अले रोगीपिनि द्यः धइपिं सु ले धाःबलय् वैद्यत खः धाःगु। रोगीपिनि द्यः धइपिं वैद्य, छाय्‌धाःसा वं रोग लंकाबी, अकिं व हे द्यः समान। प्रजापिनि द्यः सु ले धाःबलय् राजा जुल। हला। अकिं जितः नं अयो उपासक गुरुं नं धाःबलय् जक जि नापलाः वयागु खः। राजाया दर्शन यात कि छं रोग लंबी धाःबलय् जि थन वयाः जिं दर्शन यानाः छपिन्त जिं कं वयागु खः धकाः वं खँ कन। जिं नं न्हापा न्हापा मचाबलय् नकाः त्वंकाः लहिनातःम्ह बाः मांपिन्त जिं बन्धनागारय् तयाः स्यू कुना। का जिगु आः पापया खँ कना हे जिं धकाः कं कं। हला। अले खँ कंबलय् जिं बाःयात वया धन सम्पत्ति दक्व हरय् यानाः जि बन्धनागारय् कुना स्यू। थथे यानाः जिगु पाप देशना थ्व का धकाः कन। कन वला जिं नं याना थथे। वइत लुमंसे वयल नि, दक्व वइत खला चेष्टा बियाच्वन नि। जिं मांयात थथे याना वया, वं नं मांयात थथे याना। हला, वइत चेष्टा बियाच्वन नि। जिं नं थथे पाप तसकं अघोर अघोर पाप याना बा। जिं थथे पाप याये मत्यु जिं यात का धकाः वइत नि। जिं अयो भिक्षुपिन्त गुलि नं दान धर्म याःबलय् पना बियागु जिं। स्यू। जिं नं थथे याना। कुसंगत मैसां यानाः जिं थथे पना। हला। आ, जिं याये मखुत। जिन्दगी गुबलें याये मखुत जिं। आः ला जिं भोजन याके, भगवानयात सःताः नके, भगवानयात पुजा याये। हला। उयो मतिलय् गुलि फरक जुया वं। हला। अथे यानाः जिं याये धकाः धयाः धमाधम गय् गय् धाल, उइत नं अथे अथे लुमंसे वया वंलिसे का। राजायात नं अथे लुमंसे वंलिसे वं फुक्कं पाप देशना याःलिसे उयो सर्वाङ्ग शरीर कुष्ठ रोग मदया वन। अले उया रोग मदया वंगु खनाः राजाया ला रोग दनि नि, हला। राजा, आ, थन थ्व सुचा सिधय्‌के। व बेलस थ्व परदेशीनं कनाः स्वयाव, परदेशी दिव्यरूप जुयाव स्वयाव, थ्वम्ह अजातशत्रु राजा पश्चातापं दिग्नमन जुयाव, व्याधिनं पीडा जुयाव, शरीर जुयाव, कृताञ्जलि यानाव बिन्ति यात, छलपोल जनपदवासी मखु, बोधिमण्डपवासी जुल। जितः उद्धार याना बिज्याये धकं वःम्ह जि दैव खनी, तत्कालं जितः उद्धार याना बिसे बिज्याये माल। भो दिव्य रूप मूर्ति पुरुष धकं थथिं धायाव भूमिसं गोल गोल तुलाव नमो रत्नत्रयाय, नमो रत्नत्रयाय धकं हाला विलाप याना। थ्व बेलस बडा पीडा सियल पय् मफयाव स्वयाव महाकारुणिक जुयाव च्वनाम्ह छलपोल पालक धकं न्हापा कुष्ठनं च्वनाम्ह मूर्ति नाश यानाव बिज्याम्ह निम्हसियानं दिव्य मूर्ति जुयावल। थनंलि वःम्ह अजातशत्रु राजा दिव्य मूर्ति जुयाव अतिनं नस्वाःगु मूर्ति जुयाव थःम्हं श्री लोकनारायणं थव मूर्ति धारण यानाव गथिनव मूर्ति धालसा अमिताभ बुद्धया मूर्ति मकुटसं तयाव दक्व भुवनं मुनिगणपनि देवगणया मूर्ति दयाच्वन, ढोलसि हल दयाच्वन, पले स्वानया ज्वनाव छपा ल्हातिनं वरदान बिसे पद्मासन बिज्यानाव ढोलसि अरुणया तेज थें तेज पिकयाव दश दिशासं स्वयाकाव मार्गसनया जितः दर्शन यानाव वरदान बिय धकं थुति आज्ञा दय्‌काव बिज्यात। थनंलि दिव्य रूपम्ह थः शरीर बडा हर्ष यानाव हतासन क्वहां वयाव करुणामयया ख्वाल स्वयाव स्वचाक प्रदर्शन यानाव अवलोकित स्वयाव चरण कमल सम्भोग वयाव बिन्ति यात। थौंयात खँ थनं थुति का ने। आः थौं त थने जुल। आः व अजातशत्रु राजा मला, वया नं व लुमंका लुमंका वःगुलिं छपिं ला जनपदवासी मखु, छपिं ला बोधिमण्डपवासी। जितः उद्धार याये धकाः बिज्याःम्ह करुणामय धकाः बिज्याःम्ह मला, जितः उद्धार याये धकाः बिज्याःम्ह भगवान धकाः लानाच्वन। अकिं जितः उद्धार यायेत बिज्याःम्ह, दँ नं उद्धार यानाब्यु, जितः नं उद्धार यानाब्यु भगवान, जितः नं उद्धार यानाब्यु, जि थथे च्वना मजिल मला। अय् धकाः धयाः व हालाः करुणामयथाय् ग्वार ग्वार तुला वयाः क्वहां वयाः भगवानयात दिव्य मूर्ति जुयाव स्वयाच्वंगु स्वस्वं वया नं अथे नस्वाःगु रूप जुयावल, न्हापाया थें तुं अथे रोग जुयावःगु स्वयाः भगवानयात नमस्कार यानाः वयात भगवानयात पालि भपुया आवंलि ला भिंगु यायेमाल नि, आवंलि ला जिन्दगी गुबलें अय् याये मखु धयाः पश्चाताप चाःगु। हला। आवंलि गुबलें मखुगु ज्या याये मखुत, कुसंगत याये मखुत, सत्संगत यायेगु जुल। अकिं सत्संगत यात धकाः धाःसा सत्संगत जुइ। अले करुणामयं अथे उइत सत्संगत यायेगु, उद्धार यायेगु, उइत फुक्क खँ वसपोलं कनाबियागु। आः थन चरण कमलय् भपुया च्वं, थन तक थ्यंके ला थौंयात बाकी कन्हय् कनेगु जुल नि। झी गुलि नं बाखं न्यना, भागवत कना, हला। थुके पुण्यद्वारा जगत संसार सकल प्राणी उद्धार जुइमा। थुके पुण्यद्वारा छेँय् च्वंपिं परिवारजनपिन्सं नं रोग मदयेमा, दुःख मदयेमा, टिभी टेलिभिजनय् स्वयाः बाखं न्यनाच्वंपिं नं सकसियां नं रोग दुःख निवारण जुयाः जगत संसार सकल प्राणीपिं उद्धार जुइमा धइगु कामना यासें पुण्यानुमोदन याये। उके न्ह्यः थन झीत लुँपाकेत ग्वाहालि याःपिं छम्हस्यां नां साधुवाद काये, साधुकार याके। अमूल्य रत्न शाक्य, प्रेम केशरी शाक्य, उषा शाक्य, बज्राचार्य सकल परिवारपाखें नं ग्वाहालि याःगु का। इमित नं साधुवाद। रोजिना बज्राचार्य धकाः सकल किसित नं अभि देवाल इमित नं साधुवाद। सिलुमोहन, कृष्णदेवी, कान्छी, यमुना, विष्णु, पुनमाया, धनमाया, बाबुकाजी, नारायण देवी, सिद्धि बहादुर, हेरा नानी, ज्ञानी नानी, किपूपाखें नं थुपिन्सं नं भगवानयात लुँ पाकेत आः 18 गते लुँ पाके जुल। कन्हय् वनाः न्यानाया कन्हय् ला च्यान्हय् च्वंपिं नं वये फु मखु ला, इमिसं नं दर्शन याये दयेमाः। थुपिं झी टेलिभिजन क्यने, दक्वसिनं दर्शन याके। कन्हय्‌या कंस जुइ, कंस चाहिँ पाकेगु जुल का। थौं 15, 16, 17, मखु, 18 गते, 18 गते मंगलबार पाकेगु जुल का, हला। मंगलबार पाकेगु जुल का। का सकसितं साधुवाद का, धर्मय् ज्या ग्वाहालि याःपिं सकसितं साधु, साधु, साधु। झी पुण्यानुमोदन याका। झीत ग्वाहालि याःपिं बोधि टेलिभिजन साधुवाद का। त्रियान मिडियायात नं साधुवाद, ज्ञानमाला भजनयात नं, अले झीत ग्वाहालि याःपिं महासमितिपिन्त नं साधुवाद का नि, साधु, साधु, साधु। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। हानं कन्हय् सिमधइ धकाः तःधंगु ब्वाँय् वनाः भतिचा टाइम कासा काल धकाः नि। भगवान 15 दान, निस्लाः दान। अथे स्वां बीत्यन तर का नि। का स्वां कयादिउ।